गूंद गांद बनाया है कि ना? थमने तो किमे शर्म आवे कोनी, मन्ने तो सारा देखना पड़े से। घाल दिया गूंद। घाल दिया, ठीक करया, बालक खा लेंगे। कद कद के बड्डा बड्डा हो री से, कोसी ने फोड़या है बेरा ना। बेरा ना। ए, के गेरो अर्जू? कोई ना कपड़े। कोई ना बेटी, धर दे ठा के। ध्यान रखा करो बेटी इनका। के बात होगी बाबू? ए, कोई ना बेटी, वो अर्जू कन को कप पड़ गया होगा रसोई में। ए, रसोई में खुड़का हो तो माँ बिल्ली बड़गी, के हो गया? और वो बड़ रही से छोटनी। आए? हाँ बाबू। कद जाओगा बेटी तुम? बाबू, 15 दिन के आए थे, हो गए 12-13 दिन तो। अच्छा, एक दो दिन में जाओगे? हाँ। बेटी, किमे गूंद गांद कम पड़े ना तो और घलवा ले तेरी माँ का। ना ना बाबू, मेरी माँ ने घाल दिया गूंद तो। चलो बेटी, ठीक से। और पाँच चार लाडू किमे फालतू घाल दिए, उड़ै अड़ोसी पड़ोसियां ने भी दे, बालक का बेरा लागे गाम में छुट्टी का आया था। थम तो इसी बात करो सो जमा, मन्ने तो लखण ए कोनी। स्याणा, इसी जमा बेइज्जती तो ना करो बहू का आगे, थोड़ी बहुत तो किमे सोच लियो। ठीक से ले, तेरा घाल दिया तेरे हिसाब से। ठीक से बेटी, कर लो अपनी तैयारी। इसमें बेइज्जती क्या करनी होती, ठीक को था। माड़ा सा नी चोंच ने बंद रख्या कर। आजकल की बहू से ना, जिदे ले जा से, हम तो लिकड़ जाओगे, नु कह देगी, मेरे ससुरे ने कोनी टिकण देती, तो हमने के टिकण देगी। माड़ा ना ढंग ते बोल्या कर। बोलण तो मन्ने के गलत बोल्या है? हाँ, बोल्या से गलत। जब उरे ते आदमी घर ते जा से ना, जब उड़ै बहुत घणी फौजी बाट देखे जा, पर तन्ने के बेरा, मन्ने तो फौज की नौकरी करके देख राखी से। घर ते चूरमा ले जाया करदे ना, 5 दिन के चूरमे ने कोनी छोड़्या करदे, उसने खा जाया करदे। बावली, गूंद ने छोड़े है। इसी बात करो सो, जणे पड़ोसण पे घलवा के ले जाया करदे, बना के तो मैं ही दिया करदी। बता, भूल गए उस बखत ने? ओड़े ते फोन करया करदे, आऊंगा और मैं चूरमा बना दिए। नू राख्या करदे टपकदा, आजकल आले तो भावे भी कोनी। इब भी बालकां बनाई घाल दिए, खा लेंगे उड़ै अड़ोसी पड़ोसी, उड़ै के उनकी माँ बैठी है, थोड़ा जी राजी हो जा। मेरे तो इसी जी में आवे से, जणे चणे कोनी होया करे के, वो फूल वाले भूंगड़े। हाँ, हाँ। भूंगड़ियां को और घाल दूं किमे बर्फी सी बना के। ठीक है, बेसन की चक्की और बना दे। हाँ, वही तो, बेरा तो कोनी, खा गया दिमाग ने। मैं क्यों खा गया? और? तू अपनी टेंशन में खा रही है आपा ये। ना स्याणा, इसी तो कोई टेंशन कोनी मेरे तो, बस बालकां की लागी रहे, मेरे तो पाड़ा उधेड़ी। म्हारा तो दिमाग जाए तो इतना कति पागल हो लिया हम तो। बाबू, क्यों पानी लगा कहना है? अरे तू खोल आवे नाका, मैं जाके खाद छिड़क दूं। वो दारा के लिए रोला मच जाएगा, उनका चल रहा पानी। ठीक है से, या बात तो छोरा, उरे ते साधन ला रहे थम बैठे बैठे, थोड़ा बहुत भी नहीं करवा सकते काम। 5 मिनट दारा वाला ने भी खून खा लिया। 5 मिनट भी कोनी दे पहला, अरे पाछे ना 1 मिनट भी नहीं हो जाए, थोड़ा हरा रहा भाई नाका, उस टाइम पर रोला मचाना तैयार हो जाए। चल मैं चलूंगा, मैं देखूंगा। फौज में रहा तो भी बालक दुखी राखे, अरे घर ना रहा हूँ तो भी इन बालकां नहीं जीण दे। तो इब तो थामे संभाल लो, छोरा तो आया से, इसने ले लेने दे किमे सांस, रोटी टुका खा लेगा। तू रोटी खाएगा आजिए, मैं काट लियो, क्या बजे कटेगा अपना कानी पानी? खा लियो रोटी, मैं चल, चालू बाबू। ठीक से। चल तो। ठीक से, देखिए घर ने। ठीक से, देख लूंगी घर ने, के पता मोर लागन से इस घर का। शालू। हाँ माँ। चल बेटी तन बाजार में, किमे सूट पुराने पुराने हो रहे से, नए दिवा ल्याऊं। ए माँ, तमने तो बेरा ए से, चाहे आड़े चाहे उड़े, मन्ने कौन सा बाहर निकलना हो से, भीतर भीतर रहना हो। चल बेटी, ना मेरा कोनी ठीक आवे। देखिए शालू, 2 दिन की छुट्टी रह रही से बेटी, अर चली जागी, लुगाई ताने मारेंगी, न्यू कह देंगी, बहू इतने दिन रहगी, के दिवाया तने, मन्ने कोनी बोलण देंगी बेटी। अच्छा ठीक से माँ, चल फिर। आ जा। हाँ तो सूट दुआ के ल्यावे है, मेरे ती तो कदे ना दुआए, देख लूंगी। चल। ओहो माँ, आज तो थक गई कति। मजा आ गया होगा बेटी। हे माँ, तने तो सारा घुमा दी। देख ले भी तो, मेरे राज में तो नहीं है। अरे इतनी चीज तने खुआ दी, पेट में दर्द होगा सांझ ने पक्का। मैं तो फास्ट फूड खाया ही ना करूँ। हैं? और? क्यां ते बेटी? बस माँ जी, सा ही कम करे। और देखो ना। आ गई। के लिया है माँ? ए बेटी, माँ ने तो सारा ही तो घुमा दी, पूरा बाजार दिखा दिया। ए बेटी, पसंद आ गए थे सूट, कोई 5000 का, कोई 10,000 का, कोई 15,000 का। एक मैं ले ले बनवा ले। अरे देख, गड़त ठीक से के? डट जा, डट जा। हाँ, मैं आई सा। बाजे तो। हाँ, अच्छी से ना। सोना चल। जिद है। और देख, और दिखा दे, वो चुटकी ले, चुटकी तो जरा वो बैग में से ना, बैग में घाल दी थी मैंने, आड़े थी। अच्छा, अच्छा, अच्छा। और के बताऊं, घणा ही सामान ले आई। आए माँ, मेरा किमे कोनी ले? ए, तेरा वाली तो याद ए कोनी रही। इसे या जा तो या रही थी गेल बेबे, या दिखी। के बताऊं? कोई बात कोना। ठीक सै। कदे कदे। फिर ले आई? हाँ, ले आई सूं बेटा, तेरी भी ले आई। ना मैं दिवा लेंदी। हाँ, तेरी टोपी ले आई सूं। न्यू कह सै टोपी ले आई सै के मेरी। मैं ले आई सूं तेरी टोपी। उरे, उरे धोक मारै मेरी ना बेटा, बस। चल कर ल्यो काम इब। चाय बना दे थारे खातर। ना, गोलगप्पे खा के आई सां, जी कोनी करदा। आज तो मेरा फास्ट फूड खवा दिया माँ ने। हाँ। चल आराम से। ठीक सै, जाओ कर ल्यो काम। ठीक सै माँ, तू भी आराम कर ले। और करो। बहुत थक गई होगी आज तो। और आजा बेटा भीतर। आजा, आजा ले। आजा। और, और, और। न्यू कह सै मेरी टोपी काढ के दे दे। आजा, आजा, भीतर आजा। अरे जैसा ना, आण दे छोरे नै। और सीम भी लिए आइए एक आधा। हाँ माँ, बस सीम आ लूंगी आज। और धरे उड़े तन्नै लाग जाएंगे किते। चल, चल। सारांश है, उरै आ। तम कोई आए? कई देर बंदा आया ना। अच्छा। क्या बात होगी? बात क्या होती? माँ के लखण देख लो। क्या हो गया? मन्ने कदे कातर ल्याके कोनी देवे। हाँ। मेरी जिठाणी ने 15-15 हजार के तो सूट दुआ के ल्याई है, अर एक कोनी पाँच पाजेब बनवा के ल्याई है, चुटकी ल्याई है। मेरे खातर तो एक बाली लेणी याद कोनी रही। फिर के बात होगी तो? बात क्यों कोनी होती? लाडली बहू सै, ले आई तो। अरे पीबू नेक लागणी कर। न्यू बात ना होया करे। पापा सारी तनख्वाह माँ ने दे है, दो दो पिलसण ले है। अर वे फौजी, माँ ने न्यू तो देखनी चाहिए, छोटना बेटा किम्मे कोन कमांदा, थोड़ा बहुत सहारा लगाऊं, बहू ने किम्मे ल्याके देऊं। मन्ने तो किम्मे ल्याके कोन दे, एक नून मिर्च मसाला ल्याके दे दे है, इन तै के मेरी जिंदगी कटे है। कोई बात ना, मैं कह दूंगा माँ ने, माँ तो नई दुआ ल्यावैगी, टेंशन ना लिया करते यार। अच्छा, थम जाके कहोगे कि माँ दो सूट दुआ ल्या, जब थारी माँ सूट दुआण जोगी होगी। एक बात तो, तेरे गाम जाया करे, माँ तो नए सूट दुआया करे। एक सूट में किम्मे कोनी होया करे, ठीक? मन्ने सूट दुआवे 2000 का, उन्हें दुआ के ल्याई 15,000 का, फर्क कोनी है? अरे कोई बात कोनी, कमावै भी सै तो, अभी कमांदे कोनी तो कोई क्या दिक्कत होगी तो? मतलब जो कमावेगा उसे की चीज आवैंगी। और क्या करना हो जाए, थोड़ा फर्क तो होया करे, कमाणी ना कमाणी का। बावले हो थम। बाबू कितने रुपये दे है माँ ने? दो पिलसण दे है, और दो की दो पिलसण ने माँ जब भी उड़ा दे है। देखियो, ठंड का माँ छोरे की एक टोपी लाने जोगी कोनी हुई, भळो दिया के तेरी टोपी ल्याई हूँ, किम्मे कोनी ल्याई। अच्छा रे। अरे 1 रुपया कोनी बचांदी, सारा रुपया उड़ा दे है। लुगाइयां ने भी दे दे सै माँ उधार, यार कदे मांगे कोनी, मन्ने 10 रुपये कोन दे। रुपये तो घणे आओ, 60,000 रुपये नड़े रुपये। एक तनख्वाह आवै है, एक पिलसण आवै है। थोड़ी हो के दो दो, सारियां ने फट्टा लगा दे। चल, बाबू तै बात करूँ मैं जाके। न्यू देखनी चाहिए माँ ने के घर में और भी बहू बेटे हैं, बेचारे बेरोजगार हैं। आहो, कर लूँगा बात जाके मैं, टेंशन ना ले। बाबू ने कहियो। बाबू ने करूँगा, ठीक है। बड़ा ना, थोड़ा दूध प्या दी जा। आ गया दूध पड़ के। सुनो सो के स्याणा। हाँ। चून भी पीसणा पड़ेगा। अर के सै, पीसणा बिना के चून पीस्या जा सै? पीसणा तू कर दिए, चून मैं पीस दूंगा। हाँ, या बात तो ठीक कहो सो। अर फेर वो गूंद भी तो रलाणा पड़ेगा, किमे जाडे की टेम आगी, किमे खाऊं भी तो, पेट में गेरांगा तो कमाऊंगा। बेसन की बना दे, ले जांगे, कई दिन खराब ना होगी, खाई जांगे आराम ते। ठीक कहो सो, यो तो मैं कर दूंगी। और भी किमे देणा सै के? देणा के होता, किमे सामान सुमान ले तो दिवा ल्या। ठीक सै, वो तो मन्ने दिवा दिया, उसकी ना टेंशन ल्यो थम। दिवा दिया तो बस ठीक सै। सारा सौदा दिवा ल्याई मैं। न्यू साहब। मखा बेटी, इस तरह रही है जमा बणी ठणी, साड़ी दिवा ल्याई, सूट दिवा ल्याई पांच चार, तड़कै न्यू कोनी होंगे, फौजी की बहू सै, अक न्यू हांडै सै। ना, ठीक करया। ठीक सै के? ठीक सै, जो तू करण लाग रही है, सही है। ठीक सै तो। अरे वो चून तो मैं पीस दूंगा। माँ! ना कर दिए। हाँ बेटा। क्या कर रहे हो? किमे कोन कर रहे बेटा, बैठे थे। ओ, 10 एक हजार रुपये दे ना। 10 एक हजार रुपये? हाँ। रुपया तो आज एक भी कोनी। गाड़ी का फैन बेल्ट टूट रहा है, सर्विस करवा के लानी है। तो बेटा, रुपये तो कोनी। माँ, ये पिलसण मिली थी रे बाबू की। पिलसण मिली थी बेटा, उसमें के नाम सै भाई जागा, इसका किमे ल्याई सूं, मिलाऊंगी, किमे तेरी भाभी ने सूट साट दिवा के ल्याई सूं। हाँ माँ, इतने रुपये मिले, सारे खर्च कर दी तने। तो बेटा, अब के सै, रुपये रुपये दिखैं सैं। माँ, बहुत घणे रुपये हुए तो। कोई बात ना, तेरे बाबू की अगली तनख्वाह पिलसण आ जाएगी किमे, उसमें तै ले लिए, इतना चला ले काम। हाँ माँ। हाँ बेटा। कुकर काम चला है मेरा, एक बात बता। बाबू की एक तो तनख्वाह मिला है, अब पिलसण मिला है, इतने रुपया में भी। अच्छा, अरे, थमने तो तनख्वाह अर वाए दिखे सै पिलसण, घर में खर्चे कितने हो सै, भाण बेटी भी तो आओ सै, अर किमे तेरे चाचे ताऊ आले भी सै, वे भी तो अपणे आलियां के बरोबर सै भाई, वे के न्यारी सै? कसूता काम हो ना देवे भाण बेटी ने, तो तड़के न्यू कह दे, ए गई थी, किमे कोनी करी वा बैठ। तो माँ, इतना इतना खर्चा थोड़ी होया करे। भाई, मेरे तै तो सै ना, 100 तै, 200 तै, 500 तै कम कोनी दिए जा छोरियां ने, देख। अरे तू इब के पिलसण आओ सै, मत ले लिए। अरे ठीक कह सै यो छोरा, दो दो तनखाह आण लाग री, कित गए इतने रुपये? अच्छा, ये भैंस न्यू ए दूध दे सै के, इनने किमे चाट वाट कोनी गेरनी? फिर चाट वाट गेर के दूध भी तो होंदा होगा। अच्छा स्याणा, दूध तो घर में ही लाग जा सै। इसी बात करया करो, तम तो धरी जान को उठाई जान है। किमे तो हिसाब राख्या करो खर्चे का, थोड़ा बहुत हाथ डाट के भी काम कर लिया करो। देखे, मन्ने देने की टाल कर दिया कर, तेरी पिलसण ने तू रख्या कर। अरे मैं रखना, तू रखना, के बात होगी? पिलसण ने तो तू ही रखेगी, घर की चौधर तो लुगाई ए करया करे। तो फिर बरड़ बरड़ ना करया करो। ठीक सै। आंधी और फुर हो जा सो तो मैं के करूं, रुपया के तो आया दिखे सै और के गया दिखे सै। चल, वो पीसना कर दे, वो चून पीस दूंगा। चल। तू आप ताती हो ही रहा है। तो बता के मतलब होया, एक बार तो दे देंगे राजी करण ने और उल्टे खोस लेंगे। प्रदीप। हाँ माँ। आ जा ना बेटा, के? बोल ले ना प्रदीप ने, वो दीपक उड़ै गाड़ी में सामान टेकी बैठा है। तो बोलूं सूं तो। प्रदीप रे। जी, जी, आ जाओ। बाजा कर रहा है। डट जाओ तो, बालक सै। बाकी सामान धरवा दिया माँ गाड़ी में? बेटा, एक कट्टा चून का पीस के धर दिया, और बाकी जो गूंद गांद घाल रखा था, वो सारा टेक के, बांध जूड़ के और धर आए सै। माँ, इतना सामान क्यों धरवा दिया गाड़ी में? अर यो चून का कट्टा क्यों धरवा दिया? बेटा, चून का कट्टा, कट्टा के, मन्ने तो 5 किलो घी भी धर दिया। ठीक सै, अर खा के ना, अर वो खत्म हो जाए ना, तो फेर आ जाइए अपने, अर फेर ले जाइए, अर आंदा जांदा रह्या कर। बेटा, देख, चावल तैं खावै है अर तैं खावै है, के चावल का खाणा, सेती मेरी बेटी ने भी ले आइए, ठीक सै? अर आंदे जांदे रहोगे ना, तो मेरा भी हौसला रहेगा, अर किमे होगा घर में, वो बांध दूंगी, ओड़ै मोल का खाणा कोनी पड़ेगा थमने। ठीक सै माँ, मैं मार लिया करूंगा चक्कर। हाँ। भाई, चलो, लेट होण लाग रहे हैं। ठीक सै बेटा, चलो। ठीक सै माँ, चलो। ठीक सै बेटा, ठीक। ठीक है बाबू, चलना। ठीक सै भाई। आ जा। अर्जु है, उरै आओ ना बेटी एक बार। हाँ माँ। न्यू करे, तेरे पापा खेत में गया था बेटी बरसीन ले आणे। अर उसने तो टेम ना लाग्या, वार होगी, देखे ना, भैंस कटिया करण लाग रही सै। आज सानी तू भेज दे उनकी। भेज दूंगी माँ। अर देखे, मैं के तन्ने कह्या करदी बेटी, मेरे तो सै ना पैर का ऑपरेशन बण्या पीछे जाड्डा में रूल बहुत मारे सै बेटी, इसमें जमा कुल्लत ही रूल मारे सै, उठ्या कोनी जांदा जमा ही। ठीक सै माँ, जाऊँ। कर ले बेटी। खुद तो किमे करा कोनी, मेरे गैला पड़ी रह सारी। पैर में तो कसूती रील लागे सै। राम राम बेबे। ए बेबे, राम राम, बनी रहो, मन लगाओ भगवान तेरी बेटी। सदा सुहागन रखे। ठीक सै बाण? ठीक सां बेबे, तेरी सुना। ठीक सूं बेबे जमा। अच्छा। हाँ। और के काम धंधे चाल रहे सै? बस के काम धंधे चाल रहे सै। तेरला बेटा आ रहा था छुट्टी। अच्छा, फौजी। हाँ। हाँ। और वो गया सै। अच्छा। और बेरा ना आज मेरे पैर में रूल सी लागण थी। तो पां में तकलीफ हो रही सै तो डॉक्टर के दिखा लेंदी ना। दिखाया सै, गोली ले सै बेबे। अच्छा, फिर हाँ। वो काम धंधे तो बहू कर लेंदी होगी, कड़ै गई छोटनी बहू? छोटनी सानी बेण गई सै। अच्छा। अर्जू ए, ए अर्जू। हाँ माँ। उरै आ ना बेटी। राम राम ताई। हाँ भाई, राम राम, बनी रहो। तेरी ताई आ रही थी बेटी। सदा सुहागन। दो एक कोप चाय के ल्या ना बना के। ए माँ, सानी बेऊं थी। पर ले तू कह तो बना दूं दो कप चाय। आज ये गई सै के तेरी बड़ी बहू? हाँ, आज ये गई सै बेबे। अच्छा, फिर तन्ने सामान सुमान तो खूब बांध्या होगा, अचार, गूंद गांद घाल दिया था? अचार उचूर तो बेबे के सै, पहली का घाल रख्या था। अच्छा। और मन्ने के करया, गूंद, हाँ। चून, हाँ। कट्टा भर के न और पुचा दिया। चून चान तो मतलब फौज में मिलता होगा? मिले तो सै, फिर घर बरगे की बेबे रीस हो सै। हाँ, या बात तो सै बेबे, अपना और फिर घर के दाणे सै। हाँ, घर का घर का है सै, नहीं, फौज में चीज तो सारी मिले सै। मिले सै बेबे, या बात तो मान ली। हाँ, चोखा। और फिर के सै, नेड़े सै, दिल्ली ए तो सै। अच्छा, अच्छा, दिल्ली ए सै। और दूर तो कोनी बेबे। मौज हो रही सै फिर तो। जमा मौज हो रही सै बेबे, भगवान और बेशक तैं भी जाके मिल आवे। ए, मेरी तो जाण की जरूरत ए कोनी पड़ती बेबे। हाँ? आए जा सैं। अच्छा, 4 दिन आ ले, हाँ। 15 दिन में आ लेंदे होंगे। हाँ, और बेबे 5 किलो घी बांध दिया। ठीक सै बेबे, बालक खा लेंगे जाड्डा में। और के था भाणे? ये साड़ी थी, मेरे याद ना रही। अच्छा। साड़ी। और कोई 15,000 का, और कोई 10 का, कोई 5 का, न्यू सूट पड़वा दिए। अच्छा, अच्छा। हाँ, मखा आच्छे सोहणे सोहणे पहरेगी। तन्ने तो बहू की मौज कर दी। मौज कर दी बेबे, और आगे मालिक ने बेरा। ना, ना, ठीक करया बेबे। ठीक सै। बहू भी नू सै बेबे, लगा ले, अपनी बेटी हो सै, कोई समझे तो। और फिर दो दो पिलसणां हो सैं तेरे देवर की बेबे, के कमी सै? ना, भगवान की दया तै। भाई, फिर तो कोई कमी कोनी। ओढ़ो पहरो और मौज करो। और जिद्दे तो तैं भी इतना भारा सोना का पहरे बैठी सै। तो बेबे, वाए बात सै, बहू बेटियां का और आशीर्वाद मिल सारा सोना तैं थपवा लिया। ए बेबे, तैं ले ले, क्यों माड़ा मन करे? चोर और काट ले जाएंगे तेरी गेटी ना, ना, ना। इतना भारा पहर लिया। हाँ, जिद्दे तो मैं भी नू कहूँ, मखा भाई, इसने तो हार बहुत भारा बनवा रख्या सै। और? कसूता भारा सै भाई। कई तोळ्यां का सै यो। हाँ, तेरे कई देवर तोळ्यां का सै, तो 2-3 तोळ्यां की तो या चोखी है होगी। तेरे देवर रिटायर हो के आया ना? हाँ, हाँ। जिद करवाई थी। ये करवाई थी। हाँ, दे दूंगी बडली बहू ने, सोहनी लागेगी। अच्छा, बडली ने देगी, छोटनी ने? छोटनी ने दूसरी दे दूंगी, और दे दूंगी तो दे दूंगी ना, के गूंद पसीजा सै उसका, वा आंदी जांदी रह, सोहनी लागेगी। राम राम। राम राम भाई। हाँ, राम राम, राम राम, बने रहो, उम्र लगाओ भगवान कमाई। तेरे बाबू उरे था बेटा, ये वो बरसीन ल्याण गया था खेत में। अच्छा। याद ना रही। चाह ल्याऊंगी? हाँ, वो कह तो राखी थी मैंने उससे, आज तो ले आओ सजी, हाँ, चाह तो बना। ए, लिया यार जो। ले आओ। माँ भी सारा काम करना छोड़ दी। तू रोला ए मचांदा हांडे जाइए सारी हाण। के करा है? चल। ये कुत्ते बिल्ली सारे उरे बैठ दिए। के करा तो तने पाला ही इतना है, वो बैठाई रखा दे सारे ने। मैं नू कहूँ थी, कल माँ पे 10,000 रुपये मांगे थे, क्या बोली? माँ तो किमे को बोली, नाटगी, ने मेरे 1 रुपया कोन्या। बेरा था मन्ने, नाटगी। के बात है? इब पड़ोस में ताई आ रही थी, उसका बड़ी बड़ी फाप मारा थी। बोली, सोना का हार सै, हार भी दे दूंगी, छोटनी का के है, कड़े जागी पहर के, बड़ली तो आवनी जावनी सै। नू बता दो, 60-65 हजार रुपये थोड़े कोनी होया करे, सारे ने उड़ा दे, महीना खत्म कोनी होने देंदी माँ। के कह था तो माँ का, माँ के मानना फिर? माँ तो कोन माने, बाबू तो मनाना पड़ेगा। बाबू को मानना का? जे 60,000 रुपया बना तो मान दो ने, तो 20,000 रुपये कोनी घर का खर्चा, 40 बचे। ठीक। देख ले, कदे 60-70 हो जाए। अच्छा, क्या मुड़ाऊंगी मैं? मैं माँ की ढाल नू कोन्या राह चलदे न पकड़ पकड़ के 100-100 रुपये दे दूं। बाबू ने कहो, माँ रात में दे के देखो, 1-1.5 महीना तनख्वाह हम दिखावांगे घर चला के न, रुपये बचा के भी दिखा देंगे। नू रुपये उड़ा तो पार ना पड़े। बात तो ठीक कहो, ताई खातर चाय बना दे, आ रही है। चाह तो मैं बना दूंगी। माँ सै ने घर का काम करया करती, वो भी छोड़गी, घेर का भी करना छोड़गी। इब तो सारा फोकस बड़ली बहू पर रखा है। कोई बात नहीं, मैं करूँ बात बाबू जाके, ठीक है? पलाट में बैठा पाऊंगा बाबू। जाऊँ, उठे जाऊँ। ठीक, बनाऊँ मैं चाह। ओहो, ले भाई, ढाकां आला भी माड़ा काम कोनी। ठीक है। ठीक है बाबू। अरे क्या होता है? ए खोला ही निर्भाग आगी, बेचनी पड़ेगी। मारे भी है तो। मारे के, बालक ने तो भिड़ने कोन दे, कुत्ता बिल्ली दिख जाओ घेर में। कुत्ता पड़ाने में हो जाए। कल पर सारांश का लात मारी ने। बेचूंगा, कौन को टीप काट दे उन यूपी वाला ने। नहीं, बढ़िया कोनी। अच्छा बाबू, नू कहूँ था मैं। है। तने एक बात बताऊँ के? देख, झूठी बात मैं कहूँगा कोनी, तो मैं सच्ची कहूँगा तने। अरे किम बताओ भी गा, अग्नि में बताई जागा। मानना तो बताऊँ। मानने की होगी तो मानी भी जागी। देख, माँ ने बाबू 70,000 रुपये दे, 60,000 रुपये आओ तेरे, 60-62 कितने हैं? आ ले ले, 70 में और 62 में तो के फर्क सै? माँ दे देने एक महीना में, महीना होने तो पहला न्यू कह दे, भाई रुपये और किसे ल्याने पड़ेंगे। अरे बात ठाणे पड़े रुपये दूसरे का तो ठाणे पड़े। ठाणे तो पड़े है भाई। बाबू, माँ करे फिजूला खर्चा घणा। फिजूला खर्चा तो क्या हम करे दी होगी रे। तब बाबू एक बात था, ये भैंस तीन खड़ी हैं, के खा लेंगी? छह लड़की बोरी खा लेंगी, सात खा लेंगी। अरे, तो इनका घी दूध तो उड़े चला जा है। 10 खा लेंगी। 20,000 रुपये की कणक की बोरी हुई है, 20,000 रुपये में घर का खर्चा चल जाए, 20,000 रुपये नट बचा है आदमी का। बात तो यह भी ठीक है भाई। 20,000 बहुत होनी हो बाबू, खर्चा घर का। घी भी करके ना बेचती ना। चलो वो भी खा लो, घर ना सारा सौदा खा लो, फिर भी 40,000 भी खर्चा तो अलावा खर्चा कोनी करना 1 रुपया। माँ तो बिन खामखा के खर्चे कर, बिना काम के। एक बात बता, ताऊ वाला का है, वो बुआ आ जा, लाली आ जा है, कदे सरोज आ जा, कदे कौन सी आ जा है, उनका 1000 रुपये, कदे 1500 रुपये नू दे है, तो ये अच्छे थोड़ी हो, 100-50 रुपये हो छोरियां के तो। फिर भी बेटा, आएड़ी का मान सम्मान तो करणा ही पड़े सै। तो बाबू, कम दे ले, 100 दे ले, 200 दे ले। अरे तो अपणा के किमे घाटा सै? घाटा तो कोनी, वो भी महीना में एक ही बार आवैं है, मान ले, महीना में 6 महीना में एक बार आवैं है, और 500 दे दिया, 1000 दे दी, मान ले, उससे भी, तो भी खर्चा कोनी इतना लागै। मेरा माँ तो कड़ै उड़ावै रुपयां नै। तो भाई, के करूँ मैं तो? बाबू, मेरी मानो तो एक महीने का रुपये हमने देख देख ले, तो रुपये नहीं बचा दिया, तो हमने कही था। अरे, तेरी माँ कन तो चौधर खोस के तन्ने दूंगा। चौधर खोसणा नहीं कौन कहा बाबू? चौधर माँ करी जागी, हम तो खर्चा ही कहवां हां तन्ने। अतली बड़ी अभी आई बात कही थी। अच्छा। हाँ। ले भाई, तेरी माँ ने तो मैं नाट जाऊंगा, इब का महीना आली तनख्वाह पिलसण तन्ने दे दूंगा, तू चला लिए भाई। और तुम थारे 10-20 हजार रुपये नहीं बचाने, तो मैंने कही बाबू, ना तो थारे लागे सै, तो लागे सै। चल ले भाई, तन्ने दे दूंगा इब का। ठीक सै बाबू, और देख ली, हम कर दिखावां खर्चा। कित सै तेरी माँ ल्या? भीतर ने बैठी है। मैं जाए, मैं कह दूंगा तेरी माँ ने, अर ना चाल ले। मैं कह दूंगा। थमे कर लो बात एक बार। ठीक सै तो। हाँ, मैं कहूँगा तो फिर चली जाएगी मेरे पे। मैं कह दूंगा तेरी माँ ने, ठीक सै? कह दियो। अगला महीना तू ले लिए भाई, और के करूँ? हाँ, ये बनी है बात। पानी पीने। कौन भाई? कड़ जाए बाबू? अरे कित जा था, बैंक में गया था। लिया है पिलसण? हाँ, लिया आया। अच्छा, दोनों ले आए सो के एक? दोनों ही लिया आया, फिर बार बार के चक्कर काटूं था। अच्छा, ठीक करे। ले रहा। इब का तू चला लिए। क्या है बाबू? 70,000 सै। या के करी? ये न्यू कहा है, माँ घणा खर्चा करा है, इब का मैं करूंगा, किमे न किमे बचत करके दूंगा तमने। ठीक सै स्याणा, देखूं कितनी बचत करेगा। ठीक सै, बालक करे हैं तो कर लेण दे, क्या आट सै? क्योंकि मैं अच्छी बात सै कि हम सीखेंगे। ठीक सै, थारी भी याए सोच सै तो। किमे चाचू का दूध ले राख्या के उरे प्लाट में? हम भी ले राख्या सै। तनख्वाह तो दे दी बेटियां तई, दूध पूछे सै मेरे तो पे। भूंडा मुंह क्यों करे है? कित जांगे, वो भी तेरा ही है। तो न्यू क्यूकर बर्दाश्त करूं तो मैं, बता। इब तो मेरा हाथ में देंदे आओ थे, मैं तो 1 रुपये की वा बना दी। छोड़ ना, कर लेण दे, वो कर लिया को दिन, वो न्यू कहता हम घणे बरतो हो। हाँ, ये तो जमा टेमा टेमी के बरतेंगे ना। तू 70,000 में महीना काढ़ा भी कोनी, महीना होने तो पहले और किसा ठा के ल्याणे पड़े। ठीक सै स्याणा, दिमाग खराब ना करो मेरा। तू रुस्से ना, ना नहीं हूँ। चला ले, थारा काम सै, थमने चलाणा सै, अच्छे बोलो। तो न्यू रुस्से क्या होगा, हैं? रुस्सूं भी ना, आंदी मेरे तो पूछी भी कोनी, बिना ही पूछी दे दी, मैं के नाटूं थी? कोई ना। सलाह तो ले और मेरी भी। फिर न्यू करया करें के, बावली हो रही। चल, घर ने चाय पीवांगे। आजा। देखे न तनखा री लाग रहा सीले छिड़के मारण में। ठीक सै, बहुत बढ़िया सेवा करेगी बावली। करवा लियो। आजा। चल। बाबू तो कह के नहीं, पेड़ का दवाई पानी लगवानी पड़ेगी, घणा खराब हो गया। सुनो के, अरे पेड़ तो नए आ जाएंगे, पेड़ा की के टेंशन ले हो? नए तो आ जाएंगे, खराब हो गए सारे पेड़। ये तो ठंड की वजह तो बळ रहे हैं, ठीक। तो रुपये ले क्यों आंडा है, क्या बात होगी? ये रुपये मैं ले को ना आंडती। और? ये रुपये तो मैं बाबू ने दिखाने ले आई हूँ। मतलब? माँ महीना पूरा होने तो पहले रुपये खत्म कर दिया करती। अच्छा। महीना पूरा हो लिया है, आज बाबू की दूसरी पिलसण का टाइम सै, और देख लो 10,000 रुपये बच रहे हैं। अच्छा रे, चल बाबू धोरे, बाबू तो दे देंगे सीधे। देने के जरूरी सै, ये तो एक बार दिखाने लेके जावां हां। कहना भी बहुत बड़ी बात हो जाए। चल, चल नहीं। अरे सुनो। हाँ। दूसरी पिलसण आने का भी टाइम हो लिया है। बाबू आप दे देगा, इन्हें दिखावांगे तो बावड़ी। सही कहो, चलो तो। भैंसा के चून चान लाया है के? लागे तो आई सूं। बेरा खोला धारा चूक दी जा है। बाबू। हाँ भाई। किमे बात करनी थी। हाँ भाई, बोल, के करनी थी? बात के करनी थी बाबू, माँ तै पिलसण देंदे नै कै साल हो गए, आज तै 1 रुपया बचा के दिया है के? हमने 10,000 रुपये बचा लिए और महीना भी पूरा हो लिया है। ले बाबू, 10,000 रुपये। अरे मैं के करूँगा, ले, जै न्यू बचत करो हो तो भाई, या आज की पिलसण और ले आया था, या और ले ले। अच्छा। और भाई, इब तो आगे घर की सारी चौधर तम करोगे। तेरी माँ नै कोनी बचत करनी आवे, तम बचत तो करो सो कम तै कम। तेरी माँ नै तो 1 रुपया ना जोड़्या, कितने दिन हो लिए। अर देख ले, छोरे नै 10,000 रुपये बचा लिए अर सारा घर खर्चा भी काढ दिया। बेरा लाग्या किमे? ठीक सै, मन्नै तो कोन्या जोड़े, तेरे बहू बेट्यां नै जोड़ दिए ना, तो जूरी बनवा दे, उसमें टेक देंगे। बाबू, चौधर तो माँ की रहेगी, म्हारा के, हम तो बालक सां। ठीक सै बाबू, न्यू तो लेण देण माँ नै करना है, हम तो खाली हिसाब किताब राखां हां, उसे में बचत आ जा है घर में। कोई ना बेटी। पीसां गापी घाल रही सै, मेरा पोता तो ही तो संभलदा कोनी। पीसा, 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 वो हंडी जा गेला रया, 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 रया करदा। कोई ना, न्यू ना कहा करे बालकां नै, तू आप बालकां बरगी हो रही है। माँ, बालकां नै तो दादी संभाल्या करे, इब थम संभाल लो हो, मन्नै जरूरत है कोनी। आजकल आले सै ना, दादियां की छोड़ी भी कोनी। आ जा सारांश, उरै आ जा बेटा, आ जा, आ जा, आ जा, आ जा। आ जा बेटा, माँ तो पीसां गापी घाल सै, मैं राखूंगी, मेरा लाडू आ जा। रख और कमा ले, ले जा बेटा। भीतर दूध दाध प्याए ना, भूखा हो रहा लगा यो। अरे माँ, जब तम राखो और तो ताने थोड़ी मारो और। ले, अपनी मोटरसाइकिल की चाबी ले, मैं धर दूंगा बेटा। ठीक सै बाबू। ठीक सै भाई। समझा ले माँ नै। ठीक सै, बात सुण ले, रुपया बहू बेट्यां नै देण लाग्या ना, तो मेरा ढूंगा ढूंगा लाग के ना बैठ्या कर, बता दी तन्नै बात। किसी बावली बात करे? कर राखी है बावली बात। तन्नै कोई ना बचा के दिया था, कितने दिन हो लिए, छोरे नै 10,000 रुपये बचा दिए। देखे, काम इतने इतने काढे सैं, अर तेरा छोरा सै फौज में, इननै तो आतड़ी में होस राखी सै, बत्तीसी तो टांग हो रही तेरी बनड़ी की, के खावां सैं ये, ये तो बताण के चक्कर में, जड़ तो हमें बढ़ाई का झंडा बांध लिया, न्यू कोनी बण्या करै बात। इसी किमे बात कोनी, तू बिना काम में भूंडा थोबड़ा कर रही सै, अर रुपये बचेंगे ना, वो ए घर में चौधर करेगा। इब तन्नै बचाणा आवे कोनी, कर्जा और चढ़वाए जा, 70,000 रुपये तनख्वाह मिल रहा है, अर फिर भी म्हारा कर्जा होंदा जा सै। बात सुण ले, खावांगे तो कमावांगे, ये तो नहीं तो सारा कुणबा की गांठ बांध राखी सै। न्यू भी ना होया करे, अक्सर के मां जाऊं ना खा जा, न्यू काम भी ना चल्या करे। सारी उम्र पड़ी सै कमाण की, ठीक सै ना, बुढ़ंगड़ तन्नै जमा ए शर्म कोनी आंदी। काम तो तन्नै करणा कोनी, खाट की पड़गी। ना थूक बगाओ मेरे कानी। छोरे बहू करेंगे चौधर, ठीक सै, घणी करड़ी बोलण की जरूरत कोनी ना, ठीक ना रहेगा, आई समझ में? अर जब मैं बोलण लागी ना, तो बस दा हुंडा लगेगा, ठीक सै ना? ठीक सै। हाँ। मन्नै बता दी, छोरा बहू तै किमे कहण की जरूरत ना, चौधर भाई करेंगे। मैं तो दाऊ कर बोलूंगी, जितना सांस रहेंगे, न्यू लड़ाऊंगी। अनपुत्ता, खा गया सारी कमाई नै, बहू बेटा, बहू बेटा। आई तो मैं थी घर में, मेरा तो भीतर पाटा सै, ले मेरा आगे दे हो सके, डिन्नू भी कोनी, जाए रोया ओट में दे दूं। जा दे ले बहू बेटा, मैं तो बैठी रहूंगी घेर में, कोई टुकड़ा दे तो दे दियो, ना तो आड़ै सूखी जाऊंगी। अर्जु है। हाँ माँ। आए, मैं तो उरै सूं बेटी। मैं न्यू कहूँ थी, मेरे पैर में ना रीड़ लागे बेटी, अर डॉक्टर कै दिखा के आणा, किमे पैसा दे दे। माँ, पैसे तो कोनी। पैसा कोनी? पैसे तो कोनी माँ, काल शाम नै थारा बेटा नै गाड़ी लेके गए थे, उसमें लागे रुपये तो। अर किमे घर खर्च के धरे हैं, फालतू रुपया एक भी कोनी मेरे। आ, यो मेरा पैर के फालतू है बेटी, यो भी तो काम आओगा। माँ, थमने कौन सा दौड़ करके आणी है? जब दो दिन दर्द रह भी जागा, तो तीसरे दिन दिखा आइयो। रुपये थारे बेटा की तनख्वाह होगी ना, उसमें तै दूंगी। ईब कोन्या रुपया एक भी। हाय, तीसरे दिन तै तो मेरी सुख की बत्ती बन जाएगी। तो फिर बेबे, मैं तो जमा ए न्यू सोच ले, खाट में घाल के ले जांगा लोग। किसे कन उधार ले जाओ, ये मेरे पास ही कोन तो कड़ै तै दे दूं। देख बेबे अर्जू, घरां खीर तो बाहर खीर, तन्ने कोन दी, घरां ना होगी तो बाहरली कौन तैयार बैठी सै बेबे, सब माँ, खर्चे सैं। जब घर में चावल ए कोनी तो खीर कित तै बनेगी? रुपये सैं कोन तो पैर कड़ै तै दिखा के आओगे, मैं के झूठ बोलूं हूँ? तो जमा ए कोन तो बात या सै कहण की तोड़ दी। रुपया कोन्या मेरे पे एक भी, ठीक, कोई दे दे तो जाके पैर दिखा आइयो, ना टाल कर दो, मूव पड़ी होगी, मूव लगा लो, बहाने पावे। ठीक सै बेटी, आज तो मेरे पां खातर पीसे कोनी, तड़का के नाम सै नसवार चूंगूंगी, उस खातर मेरी चूटी कोनी पाओगी। ठीक सै बेटी, मैं तो गई फिर नू बाड़ में, है, न्यू ए कह दो, अब तेरी खातर किमे कोनी। चलो, हाय, काल पैसा लेके आया था, आज कह दी बोल्या कोनी। मैं तो 10 दिन रख्या करदी, 10 दिन तो ही तो पाया करदे, थारे दूसरे दिन कोनी। थारे टाइम गए माँ, कोन्या रपिये, खर्चा हो घर में। ठीक सै बेबे, समझ गई बेटी मैं भी। खरा माड़ी होणी लिख राखी सै अनीता, देखी जागी। क्या हो गया? किमे होने, पैर में दर्द हो रहा, और क्या होता? तेरा तो पैर भी बांस की छोड़ेगा। फिर तन्ने कोसे बैद जुका दिए, इतना ताणा मारया। दाऊ बढ़िया ऑपरेशन करवा दिया था, और के कराई बे? इसे में तो रेल मारे सै। ये दुखागा, कटवा दूं? माँ। हाँ बेटा। बाबू। आ गया रे। राम राम बेटी, राम राम। और ठीक सो? चलो। ठीक सां बेटी। धर दे बैग। क्या कहने लग रही? कुछ नहीं, बैठी थी बेटी। पाटड़ी पुटड़ी कोनी के उरे? कोई बात ना माँ, रहने दे। जा, बहू ने भीतर ले जा। चल माँ। पाटड़ी कोनी के? आई से कम चाय पानी पिया। ये राम रे। और बता। हम तो ठीक सां भाई, तू बता। के बात, माँ न्यू क्यूकर हो रही सै? तावळा ए मार दिया किमे गेड़ा? हाँ, छुट्टी पैर में रेल लाग 10-15 दिन की। आगे, सोची घर ने मिल आवां माँ बाबू ते। ठीक करया बेटा, किमे देणा देणा खा जियो बे। कोई ना, सही करया। वो माँ ने गोंद भेजा था, वो भी खत्म हो गया, सोची थोड़ा सा और बांध दिया। कोई ना भाई, और घलवा ले जाओ, के बात होगी? और के? गोंद गांद की तो कोई दिक्कत नहीं। कितने एक दिन रहां बाबू, मिलण भी आ जावां कदे कोई, थोड़ी बहुत छुट्टी मिले। चाह तो स्वाद है, पी ले। चल बेटी। आ जा माँ, आ जा। अर्जु, ए अर्जु। हाँ माँ। दो कप चाह के लिया। के हो गया? के हो गया? तेरी जेठानी जेठ आ रहे सैं। अच्छा। हाँ। ये के छाती फूकण आ गई। आ जा, बैठ जा। कमी थी। ये और आख न्यू क्यूकर बीमार होगी बता, एकदम ठीक छोड़ के गई थी। बेटी तो ठीक छोड़ के गई थी। ए बेटी, के बताऊं, सारे पैर में दर्द हो रहा सै जमा। आई माँ, रोज फोन पे बात करूं, तने बताई भी कोनी मेरे ते। ठीक सै जीजी? हाँ, ठीक सै। और कुकर आए? छुट्टी होगी तो आ गई। अच्छा, छुट्टी पड़ गई? हाँ। कै एक दिन की आ गए? बस घणे दिन की तो कोनी आई, इन्हें कोई डॉक्यूमेंट्स का काम था, तो बोले 2-3 दिन लागेंगे। फिर मैं कहा, उड़े मैं एकली के करूँ थी, घर ने चल जाऊँ। ना, ना, सही बात सै, अपना ही घर है। हाँ, हाँ बेटा, ताती है। और ठीक सै तू? हाँ, मैं ठीक हूँ। तो काम किसा चल रहा है? काम बढ़िया चल रहा है, थारे देवर लाग गए ना, वकील बन गए। हाँ, बेरा पाटा था मने। चलो, अच्छी बात सै या तो। और? ठीक सै, तम पियो, माँ गेल्या करो बात। तू ना पियो है? मैं भी पीने लाग रही थी। अच्छा, चल ठीक है। हाँ। के बात माँ, धोरे बैठ के चाय भी ना पींदी? बेटी, सारे तो पीसे तेरे ससुरा ने इन देण लग गया। एक तो मोटा दुखी हो गया और मेरे पैर में नी दर्द हो गया बेटी, मैं पीसे मांगण लागी। न्यू बोली पीसे तो सैं कोनी। मैं न्यू बोली के मेरी पैर खातर भी कोनी, न्यू बोली कोनी, किसे पे मांग के लिया। मैं न्यू बोली बेटी, तन्ने ही कोन दिए तो बाहरला कौन देगा? आए मन्ने के गलत कही थी? पीसे कोन दिए बेटी, इतनी दुर्गति कर रखी है, जमा मेरी रे रे माटी कर रखी है, मैं किसे का रोण जो भी कोनी। आए माँ, इतना सब किमे हो लिया, तने मन्ने बताना भी जरूरी ना समझा। हे बेटी, इतना इतना के, एक एक रुपये की नू मौजूद बना दी मैं उसने। अर तेरी नणद वा विधवा, उसका काम चला दिया करदी मैं। न्यू कह, तू तो न्यू आग लगावे सै, तू न्यू करे सै। आए मन्ने के कर दिया, न्यू तो पूछ लियो कोई उसने। इसी लागे तो कोन थी माँ यार। या देख ले, तेरे जांदी तेवर बदल गए उसके। बेटी, किसका आगे रोऊं? बाहरली तो पागल सै माँ, रोगी। इब हम मरे ना सां, जीवां सां। और नू कुकर, घर के आधे हकदार सां, दाऊ ठाठ तै रह्या कर। और रही पिलसन की बात, इसका लोग तो इब लाग्या सै। सारा है तो सबके बाबू का। हाँ बेटी, एक ही तो थारे नणद सै, उसमें भी क्या पड़गी राम की दी। देख माँ, वो अपने हाथ में कोनी होंदी। कोनी ना, तो मैं उसका काम चला दिया करदी। तो उसके के बतावा होगी, तेरा बाप ते दिखा के न्यू बोली, मन्ने 10,000 बचत में काट दिए। उस दिन पाछे उन्हें न देण लग गया बेटी। बाबू किमे कोन कहंदा? किमे भी कोन कहंदा, न्यू बोला, तू तो बचत ही कोन काटदी, ये बचत काटण सै। बाबू की छोरी कोन, बाबू ने दिखदा कोनी उड़े भी देने हो? किमे कोन दिखदा बेटी उसने तो। तो न्यू कह तू दो दो नौकरी कमा रहा है, भगवान की दया तै दोनों छोरे काम लागे, वो छोरी का सहारा ला दी, कड़ ले जाएगा? छाती पे धर के ले जाएगा, देण लग गया रे। बचत करके जाएगा कड़ै, यो तो लाग गया नौकरी, आपका कमाओ और खाओ। एक पिलसण दे दो, दोनों पिलसण उनके धड़ में तारै सै। और मैं तो इसी बना दी मांगण खाण आले बरगी। पकड़ ए माँ, पी ली चाय, प्या दी। रोवे ना तू, मैं बात करूंगी। मैं पी राखी सै, इसा घर में चाय पी जा सै। बेटी भर ले घूंट, कोई बात कोनी, सफर में आई सै। ए माँ, के घूंट भर लिया, घूंट तो तेरे ते भरवा दिया ना सबर की। नू ना करे तू, अरे मन्ने पहली बता दे तो मैं पहली आ लियूं। अरे थारा छोरा है करे छोड़ो, नौकरी मैं थोड़ी करूँ सूं। बेटी, बोलां के, ढुड़ गुमड़े के रखे छाती में, फूट जा कदे फूट जियो चाहे। पागल बात ना करे, न्यू क्यूकर गुमड़े कर देंगे ये? कर दिए बेटी ना। मैं जाऊँ, मैं बात करूँ, और तू रोवे ना, चुप हो जा। मेरा नाम ना लिए बेटी। ना, कोनी ल्यूँ, तेरा नाम क्यों ल्यूँ, डरां थोड़ी हाँ। ले चा पी ले। हाँ, बस ना बेटी, तू पी ले पहले। मन्ने तो माँ। कोनी जी कोनी करदा बेटी। क्यों कोनी करदा फिर? मेरा तो जी कोनी लाग रहा घड़ी का भी। अच्छा, तू, मैं बात करूँ, चुप हो जा। ठीक सै बेटी, कर ली। देख, तन्ने सुणदी हो ना। ना, मैं जाऊँ सूं, नू सुणे के काम चालै सै, और तू रोवे ना, ठीक सै? ठीक सै बेटी। ये आगी मेरी बेटी, ये बोल के दिखाइयो, देखूंगी ये भी मेरी जबान चालेगी के तेरी, मेरी बेटी को भी सहारा कोनी लगाण दे। लिकड़ गई अभी। आरजू। हाँ जीजी। क्या करे है? अरे यो लिकड़ गई थी, इसका मशीन चलाऊं थी। तो माँ के पैर में इतना तेज दर्द हो रहा, तमने डॉक्टर के नहीं दिखाई? जीजी, इब तो माँ का ऑपरेशन करवाया था, और रही बात दवाइयाँ की, इबे बच रही है दवाई, ठीक है। बाबू नाट गया था, नू बोला, "भाई, आगे तै आगे दवाई लेके गए रहो, खाणी ना बात ना, कोई जरूरत कोना दवाई दिवाण की।" ठीक, और पैर का दर्द खातर मूव भी धरी है, तम जाणो हो माँ ने लगाण के तो बस की सै कोनी माँ के, कोई और लगा दे तो लाग जाए है। मन्ने इतना टाइम कोनी रहंदा, घर का भी हो जा है, फिर डांगरा का भी हो जा है। या तो कोई बात ना होई, एक मूव लगाण में टेम में कितना लागे है? 5 मिनट। अगर घणी करा तो, मालिश करा तो 10 मिनट लाग जाए है। काम इतना तो कोनी इस घर में, डांगर तम राखो ने, खेती तम करो ने। और रही बात बाबू की, तो बाबू ने नू बेरा ऑपरेशन होए कितने दिन हो गए, और दवाई टूट भी गई तो दोबारा ऑपरेशन करवाना नहीं पड़ जाएगा? और सर्दियां का टेम आ रहा, थारे में तो इतनी समझ सै। जीजी, थम तो रहो सो फौज में और उड़े नरी मौज लो हो। पलाट में जाके देखो, दो तो भैंस है, 4 आंगल का छोरा है, थोड़ा काम कोनी होंदा। थारे की ढाल मन्ने नू कोना कर लिया, बुहारी पोछा हो गया काम नचीत। एक बात बताऊं आरजू, रह चाहे कित्ते ल्यो, जिम्मेदारी सारी निभाणी पड़े सै, चाहे वा रिश्तेदारी की हो और चाहे परिवार की। अरे पांच आदमियां का काम सै, अर थम दो मियाँ बीबी हो, पोई दो रोटी अर नचीत। अच्छा। रह के देखो, 4 दिन आंखां में पाणी आ जाएगा। ए रही भी सूं आड़े, अर रही पांच आदमियां की बातें, छोरा खिलाणा सै, माँ री बाबू रहे, अर तू बात करे सै, तम ही दोनों जने रिश्तेदारी में फोन करो ने, आण काण काढो ने, किसे के आओ ने, जाओ ने, तम बड़े बन गए भाई प्रधान। एक बात बताऊं, जब तै बाबू रुपये देने लग गया ना, माँ ने छोरा का हाथ लगाना बंद कर दिया तो है। बाबू खिला लिया रे, बाबू तो कोनी कहंदा होगा किमे तमने, चलो माँ तो तीर मारे सै। थम मन्ने नू बता दो, थम कहना के चाहो हो? मैं कहना नू चाहूँ सूं, पहली बात तो माँ का ट्रीटमेंट करवा दो, और तू मन्ने नू बता, हाँ बहन, तू इतनी बड़ी होगी, अक जो तनखा बाबू माँ ने दिया करदा, वा आपके धड़ में धरण लागी। पहली बात तो बाबू बालक ना है, ठीक, जो मन्ने बड़ो कने ले लिया। बाबू ने किमे देख्या होगा जब वे तनखा दी है, और दे भी दी तो के बड़ा पहाड़ तोड़ दिया। हाँ। सारे माँ बाप दे हैं। अच्छा, बाबू ने इतने साल बाद इब्बे बड़ा कोनी देख लिया, पहले तो बाबू की मिचरी थी। और रही बात बालक की, हर हमेशा की मैंने माँ बालक कर दी, माँ बालक कर दी तमने। एक बात बताऊं जीजी, घर में खर्चे भी सौ हो हैं, लेना देना भी करना पड़े सै, रुपये ना थे तो नाटगी। लेना देना किसका करो सो तम? एक छोरी सै म्हारे ले दे के, ठीक सै, भगवान ने उस पे इतना दुख गेर रखा सै, उसके तामे होए कोनी। 5 रुपये जाया करदे, उनकी भी टाल करवा दी। कौन सा लेने देने की बात करे सै? ये टूम ठेकरी, तने सजा दिला दी मंदिर में ना धरनी। मैं चाहे मंदिर में धरूं और चाहे मैं डब्बे में धरूं, तमने इस बात का मतलब कोनी होना चाहिए। 4 दिन का ना हो, ढंग से रह लिया करो। एक बात बताऊं, तेरे घर में ना आंदी, घर सै साझे का। और रही बात, जो गुलछर्रे उड़ाए सै ना बाबू की तनख्वाह से, बराबर की लेने लगी तो आंख हो जाएंगी दिन में। थारे पे ली जा तो ले लो, बाबू भी देखे सै कौन रह है, कौन के करे है। और जब तुमने माँ की इतनी मेर है ना, या तो इलाज खुद करवा दो ना, अपनी ने गेले लेके चलते बनो। अपनी ने तो मैं ले जाऊंगी। अर रही बात बाबू की, बाबू के हमें दिखाया कोनी कदे, बेबे तन्ने दिखाया सै जो करया सै। बाबू ने भी ले जाओ, मैं के नाटू सूं, मेरे ओड़ तो दोनों ने ले जाओ। ले जाएंगी, ले जाएंगी, क्यों घणी औखी हो रही सै? बस तो ले जाण में जोर पड़ा है, जब भी इतनी ऊंची कूदो हो। बेबे मन्ने जोर कदे ना पड़ा, पहले भी बाबू गया कोनी, आज जब भी माँ नाटगी ना तो मैं पहले ले जाए, कौन छोड़ इब ले जाओ, इब चली जाएगी माँ। तो ले जाएंगी, देख लिया कर तो बात करके। बस तो माँ ने बता तो दी होगी, जब तो थम उरा ही हो ना के दो बात बुझो ढंग की, जिस बड़ भर दी उस बड़ आ गई। अरे ढंग की बात बुझण खातर स्यामी होना भी तो चाहिए। तन्ने सब किमे तो तन्ने अपनी मुट्ठी में कर रखा, ऊपर तो मन्ने नू कह सै 4 दिन आई, तेरे घर में ना आ रही, अपने घर में आ रही सूं। इस बात में तमने चिढ़ना नहीं चाहिए, मुट्ठी में कर रखे सै, रहूं सूं और करूं सूं, जब मुट्ठी में होया है। मैं रहण लागी ना, एक आंख काणी हो जाए, कदे समझ में आ रही हो? रहे क्यों कोनी? रहे तो कोनी। तमने सैर सपाटे भावे थे, इसे मारी चली गई गेल्या। अच्छा, आगला ने कौन डुगालेगा गई थी। आगला ने कौन डुगालेगा फिर? डुगालेगा। ले जाओ अपनी माँ ने, मेरे ले जाएंगी। माथा ना मारे। बहुत अच्छी बात करी। नखरा तो देख लो, कितने साल हो गए टिंगर का, सब किमे करया, पढ़ाया लिखाया, सब किमे तो करया सै, कमाया के करदा। आज ये अब चांदड़ी बन गई दो दिना की। सारी ड्रेसां का धेला ठा दिया, सारी संदूक में गेर कर जांगी, जबकि मैं लाग दी नहीं तो। यो के करा ख्यान दिए, इतने लत्ते खिंडा दिए? बाहर छोड़ के गई थी, मखा छोटण ती पैर लेगी, कोई ना काम करे सै, खेत बाड़ी में जाणा हो सै, पर इब सारे भीतर धर के जांगी। नुक्के नु पड़े जिद के। नुक्के नु रहेंगे, बैठ जाओ। मेरी एक बात सुन लो, बहुत हो लिया आणा जाणा दूसरे दिन, ठीक सै ना? मन्नै बाड़ा आणा अर ना जाणा, यो सारा सामान गाड़ी में गेर लो, अर गेल गेर लो माँ का अर बाबू का। माँ बाबू का सामान गेर ले? अर तै भी इब तो आए थे, अर इब्बे जाण की तैयारी कर रही तै। 2-3 दिन रुकणा था इब्बे तो। मैं तो इतनी देर में भतेरी रुक ली, आई समझ में? तन्नै बेरा सै उनके रंग ढंग के सैं? माँ की वा खराब माटी कर राखी सै जो ना होया करे। रो रो बताए सै माँ नै, कितने दिन तो पैर में दर्द हो गए, जो ऑपरेशन करवाया था उसकी दवाई बंद करवा दी। बेबे धोरै रुपये जाया करदे, दोनों धणी बीरां नै रुपये बंद करवा दिए बाबू आले, अर सारी तनख्वाह खुद की मुट्ठी में लेण लागे। अर जब कही तो मेरे सर पर बोली सै, न्यू बोली ले जा तेरे माँ बाबू नै, क्यों आया करे तीसरे दिन। घर में इतना सब हो गया, बाबू नै मेरे तै बताई कोनी। माँ की तो बात होण कोनी पाई अर बाबू नै बताई कोनी मेरे तै। माँ भी बेचारी चुप थी, अर बाबू तो बतावे क्यों था, बाबू नै तो वे लाडले दिखे, माँ नू कहती सुणदा ए कोनी मेरी तो कती, अर माँ के घर सुणै था, वा छोरी सै, तमनै नू बेरा ओड पहाड़ टूट रह्या सै उस पे, हम उसकी मदद नहीं करांगे तो कौन करेगा? अर जब मन्नै आरजू तै कही ना, नू बोली करामात होणी चाहिए, बोला मेरे में तो करामात थी तो ले ली सारी तनख्वाह। आरजू नू बोली? नू बोली, अर मन्नै कोनी रहणा, देख बाबू तै बात कर ले चाल के, चल मैं चालूंगी, अर दोनों नै लेकर चालांगे बे। ठीक सै, चल आ जा, बाबू तै बात करां। देखी नहीं सी घर आली। के कहता बाबू? बोला था। अरे के कहूँ था? बाबू, घर में इतना सब हो रहा है, तन्नै म्हारे तै बताणी जरूरी कोनी समझी? के हो रहा सब? अरे होण नै के हो गया? बाबू, कसर क्या की रहगी? हाँ, अर सुणन नै मिला है, बोले घर में इतना सब हो रहा है। अरे हो के रहा सै? अच्छा। सारे राजी खुशी, के हो गया इसा? बाबू, शर्म तो कोनी आंदी होगी या बात करदे नै, हैं? ना इस लुगाई के कीड़े पड़न ना हो रहे सैं ऑपरेशन में, अर तू राजी खुशी बतावै सै। ऑपरेशन करवा तो दिया माँ का, और क्या करवावां? घणा स्याणा ना बणे, दवाई कौन ले ले देवेगा? ऑपरेशन का खर्चा तो मांग लिया, दवाइयां के भी मांग लेंदा, जब इतनी उतर गई तो इतनी और तार लेंदा। बहू, घणी बोलण की जरूरत ना है, थोड़ी बहुत शर्म भी कर ले। शर्म तो तेरे कोनी, सुसरा बैठा तो के बोलण लाग रही? बाबू, मेरे तै शर्म कोनी कह दी तमनै, अर तमनै के करया सै ना, खुद की छोरी धोरै जो खर्चा दिया करदा वो बंद करवा दिया। क्या खातर? बचत खातर। के करोगे उस बचत का? ए बेटी, तन्नै ना बेरा, या न्यू ए करे जा सै, इसनै के कहीं का बेरा सै? Our new बता, छोरी नै के ना देता, सारी सौदा देवां सां। घणा ना चबर चबर बोलै, लिकड़ण नै हो रहा मुच्छां में तै, के दे दिया तन्नै न्यारा ए? सब किमे देवां सां, अर तेरे पां के कुण से कीड़े पड़ गए? 20 बार तो दवाई दवा ली, ऑपरेशन करवा दिया, और के करवावां, कटवा द्यां इसनै? और डोड काढे सै, कल परसों चिमटियां गेल, तन्नै के बेरा? जिसे कर्म करेगी उसे पड़ेंगे। मैं के करूं? अच्छा, मन्नै कर्म करे सैं, मन्नै तो घणे अच्छे कर राखे सैं। अनपूता तेरे पल्लै पड़ के ना, मन्नै तो कुहाणी पड़ रही सै। देख ले, देख ले, आड़ै रुक दियो, यही रुक दियो, तो पाछे रुके। ये लक्षण बोलै सै। बाबू, इसा के कर्म कर दिया मेरी माँ नै? अगली का ऑपरेशन हो रहा अर थम इसनै दुखी करण लाग रहे। अर जै इसी बुरी लागे ना, तो हम इसनै इब्बे ले जावांगे। और ले जाओ, कौन डाटै है? ना, ईब की ईब ले जाओ। बात इसी सै, भले बेटी कै कोनी देंदे, ईब सारी तनख्वाह बेटी कै दिखा दें तो हम के पत्तल चाटांगे? थोड़ी बहुत तो माँ नै सोचनी चाहिए। 50-50 हजार रुपये जाओ रे, थोड़े कोनी जांदे। तो यार एक महीना लागती होगी। एक महीना कोनी दिया है, उसमें बिजली पड़ रही सै बहू कै भी और सासू कै भी। नू बता दो, सारा उन्हें दे देंगे, हम क्या करांगे फिर? दो दो पिलसण आवैं बाबू की फौज की भी। अरे आग तो नहीं लाग रही है, दो पिलसण आवैं। दो पिलसण पूरा माँ नै बरती सारी हमेशा। थमनै रपिये बचाण के चक्कर में छोरी तै भी कोनी देंदे, माँ की भी दवाई बंद करवा दी। माँ के करे? माँ की को करे दवाई बंद करी ना हमने। अरे सब किमे छोरी म्हारे किल्ले नाम करवा देंगे। माँ नै तो थुकाण की आदत पड़ रही सै, धरी ओड़ी गोलियां ले ले सै। अरे या बेचारी दुखी हो रही, जाडे का माँ। अपने लखणे दुखी हो रही है। लेवे क्यों कोनी दवाइयां नै? नए नए रपिये लेकर नर पहुंच जाए डॉक्टर कै, रोज की रोज कौन दुआवै दवाई? अरे तू इसी बात करण लाग रहा, छोरी नै के देऊं कोनी? खूब देवां सां अर खूब दिया सै, अर तेरी भी भाण सै, फौज में तू भी लाग रहा सै, किमे सहारा तू भी लाया कर, किमे हम लावांगे, उसका भी बेचारी का काम चल जाएगा। बाबू, हम तो पहले भी दे द्यां, आड़ै आळा जमीन नै घर नै सब किमे नै अगला तै दे कै जा रहे हैं, तै बोर खाओ किमे करो। अर रही बात छोरी की, ते वो तो बाबूजी हो था, हमने नू ना सोची थी कि वे पहले बड्डे भाई पे पड़ जाएगी। तो घर ना बाबू, एक बात बताओ, इनकी तनख्वाह अकाउंटां में जमा, बाबू की तनख्वाह माँ कै अर बेटी कै जमा, हामी फेर अड़ै गैर रहे हां के? म्हारा किमे एक बात बताऊं, इस पे खर्चा किसने लाया सै? इसकी पढ़ाई पे खर्चा किसने लाया? तन्नै बेरा भी सै? काल की आई, आज जबान चला दी। इसका भाई नै करा सै जो भी। तू तो अड़ै बाबू पै पूछ, बाबू पै पूछ। ठीक है, जो गुलछर्रे कैंटीन में उड़ाया करता नै। ए, चुप रह बेटी शालू, ते अर कॉलेज में के के ना कितने कितने भरने पड़ा के नहीं हो जाया करता रात तू। आई समझ में? मैं कुछ डांटता। जब तो कांड पे कांड करया करता। भाई लड़ते हो जी के। ठीक सै, अर आंगली नहीं लगाया करो। चुप कर मामा सा, तू सिखावै सै। करया कराया तो इनने जमा खो दिया। ठीक है, हमने इनका ही करना भी कोनी। इसी है मान ले जाओ। ले जावांगे तो हम के नाटे सां। तो ले जाओ, ले, है। ले जा रे, मैं तो जाता ना। बहुत अच्छी बात है। इतनी मेरा तो भी दुखी आ रहा है मेरी माँ ते। मैं तो ना रहूंगा इनके धोरे। जाओ, खूब सेवा करे से। रह ले बाबू। गाड़ी में सामान गिरवा लिया के? मैं बोलूं कि गाड़ी में सामान गिर लिया। चल, आ जा। पहले माँ, बाबू, मेरी माँ काम नहीं ले। दो दिन पाछे उरे छोड़ जांगे। इब पैर में दर्द कोनी होंदा, देखी थी सुटक सुटक। हाँ। मटक दी। कि मना हो रहा। अरे दीपक। हाँ बाबू। अरे भाई, के हम 2000 रुपये दे ना, आज संग सी कोनी, डॉक्टर के जाके आऊंगा। ओह। बाबू, रुपये कड़े बच रहे हैं? सही कोन रुपये तो, सामने के सारे। अरे कित गए रुपये? इतने रुपये तो तम तो बचत करया करदे। बाबू, एक तो चैम्बर लिया है, 7 लाख रुपये चैम्बर में लागे हैं, इब कड़े रुपये बचेंगे? चलो भाई ले, चैम्बर लिया है तो अच्छी बात है। मुहूर्त माहूर्त कद का ले चलांगे फिर। मुहूर्त तो बाबू करवा दिया, मेरी साली आई थी, ससुर आया था, वो करवा गए थे। अच्छा। हाँ। तो भाई दवाई दुवा दे तो अच्छा भला हो जाता। बाबू, अगले महीने में देखांगे, ये तो रुपये कोन बच रहे। हो जा आराम से, इतना भीतर पड़या रहा करे। आराम तो के है भाई, पर ठीक से ले, देख लियो। तो डाल सांझ का सीळा है, सारे छोड़ ओढ़ के पड़ा रहे, बीमार कम होगा। कोई नहीं, भीतर बैठूंगा। बावला है यार। ले बता, के होया फिर है ना भाई? देख, छोरे नै चैम्बर लिया, मुहूर्त करवाया, अपनी साली अर अपना सुसरा बुलाया, बाबू बुझ्या ए कोनी। मैं तो किमे और सोचूं था, अर छोरा तो किमे और लिकड़या है, समझ तो बाहर है। ताऊ। हाँ भाई। के बात, एकला कुकर बैठा से? और कौन बैठा था रे, एकला बैठा हूँ। मन्ने के पड़न दे। मैं कहूँ ताऊ, 500 एक रुपये उधारे दे देंदा, दो एक दिना खातर। भाई, मेरे कन रुपये कित तै थे? छोरे बहू ले ले रुपये तो। छोरे बहू ले ले हैं? ताई के होंदे हुए भी छोरे बहू ले ले हैं? अरे तेरी ताई कोनी उरे, वो बड़ला साथ फौज में जा रही है। फौज में जा रही है? ताऊ, जा रही है अक भेज राखी है? अरे जा रही सै, हांड्या होगी को दिन। हांड्या होगी। देख ले ताऊ, 500 रुपये हो तो, छोरे घणे बीमार हो रहे हैं, दवाई दिवा ल्याऊंगा। भाई कोन्या मेरे पे, मैं कहण लाग रहा रे। ताऊ झूठ ना बोल ले, दो दो पिलसण ले से तू, तेरे पे भी रुपये कोन्या तो गांव में किसी पे रुपये भी कोन्या। अरे कोन्या, विश्वास भी करया कर। विश्वास के करया कर ताऊ, 4 तारीख सै आज, तन पिलसण कोनी मिली होगी तेरी? अरे मिल ली। फिर? काल ल्या दी छोरे तेरे बहू तै। फिर ल्या दे उनमें 500 रुपये, के फर्क पड़े 500 रुपया में? वो घर नै कोन्या, वो दीपक जा रहा है, आया ना है कोर्ट में। टाबर तो होंगे घर नै, टाबरां पर तो ल्या दे। अरे लुगाइयां के चौधर होती, वो दीपक क्या करया करे, ल्या दे ही म्हारे। बेरा पाट गया था, वो मंत्री किसी की चौधर हो। अरे भाई क्यों बड़बड़ावे, वो आवे जिद आ जाइए, तन्ने घणी जरूरत है तो। ना, मेरे धोरे तो सै कोन्या। कोन्या तेरे पे किम्मे ना, नंगड़। बता, वा लुगाई थी जिद ठीक था, गाम में कोई 1000-2000 रुपये मांग लिया करता, उसने दे तो दिया करदे, किसा भला तो साध दिया करदे। छोरा बहुआं के हाथ में इसी चौधर दी सै, रुपये रुपये के मोहताज हो गए। दो आंगल का छोरा सै, मजदूरी करके खा सै, अर दो पिलसण मिला तो हमने नंगड़ बता गया। घणा जीण काढ़े, कोई फायदा तो रहा कोनी। कह थे उसी कदर करते कोन्या। बाबू, कड़े जाओ हो? सुनो के? कित जाऊंगा? अरे रह के करूँ भी के गा? जाऊंगा मैं तो उड़ै तेरी माँ धोरे। के हो गया? बाबू। बाबू, होया के है? होना के था? हैं? थारे दोनों धोरे रुपये मांग लिए, 1 रुपया कोनी। गाम का कोई उधारे मांगण आ जा 100-50 रुपये, वो मेरे धोरे ना रहते, फिर अड़ै रह के करूँ भी के गा मैं? बाबू, किसी बावली वाली बात करे है, तन दिखा लिया मैं जाके ने। ना, कोनी, मैं आप दिखा लूंगा। बाबू रे, क्यों? मैंने कह दी ना, मैंने कोनी रहना थारे धोरे, तो कोनी रहना। बाबू, तेरा घर सै, तू रहेगा ही मैं। मन्ने बेरा लाग गया, तम रुपया खातर बाबू की इज्जत करया करदे, इब थमने वो मिला ही है। बाबू के जरूरी है थारे खातर? बाबू, बावला हो रहा है के? अब बाबू जाओगे कड़े इस उम्र में? कोनी, मैं स्याणा ही होया हूँ, समझ गया? बाबू। मैं कित्थै जाऊँ? गलती होगी म्हारे पै बाबू, ना जाने। गलती तो मेरे तै होगी, ठीक सै? बाबू रे। कोनी रहना मन्ने थारे कन। बाबू, सुन तो ले। ना जाने। मैंने न्यू कह दी ना, ना रहनी, मैंने मत रह के। वो तेरा पाँव पकड़ूं। बाबू। पकड़ लिए, रहने दे। थमने दिए कोन रुपये? थे कोनी रुपये, मैं कड़ तै दूं? 1000-2000 मेरे पै मांग लेंदे। इब बाबू गया, इब कर लियो ऐश। 70,000 हो गए बाबू। वो ए कूद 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 पड़ा सै। कूद कूद? उनका न्यू आट कोन्या, थारे माँ बाप सै, इन्हें तम के स्यामी बोलो हो, दोनों एक से के एक से हो रहे सै। बहू उन तै घणी बोलै सै। मैं तो न्यू सोचूं था, यो बड़ला के मैं समझदार सै, यो उसका भी उस्ताद होंदा जा सै। ये दोनों लुगाइयां की सुणै सै, माँ बापां की सुणदे कोनी। बोल, न्यू कह सै, बाबू मेरे तै ना रहा जांदा, किस जगह देखूंगा? वो तो न्यू जाणै सै राजेश तो मेरी लुगाई कमा के मरगी घर में, अर वो दीपक न्यू जाणै मेरी लुगाई कमा के मरगी। अरे काल ताईं ना ब्याहे थे, जिब सारा घर का काम एकली ए ना करूं थी। अरे न्यू ना बेरा, तमने इब कमा कमा माँ बाप खोण लाग रहे हैं। ये तो घणे कसूते कमाऊ होगे, अर इनका मन में या सै, तम न्यारे हो जाओगे तो रुपये इकट्ठे कर ल्योगे घणे सारे, धन हो जाएगा थारे। बैठा के बुझ ले ने, इनके मन में के सै? मन में इनका वही आए पाओगी, मन्नै बेरा सै। क्यों, वा तो न्यू कह सै दीपक आली बहू तो, मेरा तो खसम कमावै सै। तू तो आपे आच्छी जागा बणी रह सै, मैं। जागा क्यों बणी रह सै? जूत बाजै था जिब कही थी मन्नै। बाज लिए। ओ दीपक है, ओ दीपक है। यो ही तो कोनी मान दिया। मान जागा। देख ले। बाबू। ना क्यों लकड़ का होए, भीतर बड़्या रह। वो उस तै बढ़ की बोलै सै, वो उस तै बढ़ की, सिर में दर्द कर दे। अरे, न्यू रहोगे तो पार पड़ जाएगी क्या घर में? पड़ रही म्हारी तो पार। अरे क्यों तेरे काका करण सिंह आली करण लाग रहे सो अपने घर में? मान जाओ। दो पार। हम के सैल मारां हां थारे? सैल ए तो मारो हो। चोखा भाई, अरे किसे ढाल राजी खुशी रहो कि ना इस घर में, न्यू बता दे। तेरे पायां पै कोन्या, हम तो राजी खुशी रहवां थे तो ढंग तै। अच्छा बाबू ए पायां पै कोन्या? सही कुल तो। न्यू कह दो बेटा, पां तो थारे बहुआं ने काढ लिए, पां तो थारे कोन्या। बोल म्हारे कोनी पां, हैं? और बाबू तो पायां पै सै। तू समझा कोन्या पेटले नै? समझा राख्या सै, तू समझै सै, तन्नै समझाण लाग रहा। मैं समझूं, मैं समझ रहा हूँ बाबू, आराम तै रहूं मैं तो। हाँ, तू तो क्या मैं घणा समझ रहा सै ना। मैं रहूं आराम तै। मन्नै न्यू बता दियो, सुख शांति तै के चाहो तम घर में? उस तै पूछ ले बाबू, मैं तो किमे कोनी जाणदा। राजेश है, ओ राजेश है। हाँ। क्या हम चाल गई बे? क्या हो गया? अरे, इस घर में किसे ढाल शांति आ सकै है? क्या हो गया शांति नै? अरे बेटा, आराम तै रह लियो रे, दुनिया बस रही सै। माँ दाऊ रह रहे हां, बस सीधी बात ही। राजेश, बात सुण ले। ये किसी नै बोलने की तमीज कोनी, पेट लगा, क्या तेरे पेट लगा? नाज खाऊं मैं इसका कदी उड़ा। तन्नै सै तमीज? हाँ, है ना। देख, देख क्यूकर उखड़ रहा सै। कोई ऐसा कोई बात ना समझदा। तू इसनै समझा दे बाबू, मैं समझ जाऊंगा आपे। समझा राख्या सै। मन्नै न्यू बता दो, तम इस घर में रहो किस तरह सुख शांति तै? तम चाहो के सो? सुख शांति इस तै पूछे ना, मैं क्या कहूँ? यो तेरा नाम ले है, तू उसका नाम ले है। हम तेरी उछल कर दी। तैं बड्डा सै बेटा, तैं समझदार सै, थोड़ा तू सोच ले। तो माँ, मैं तो सोचने लग रहा हूँ, मैं क्या कहा बता दे, तेरा आगे की बात सै, मैंने क्या कहा है? तू सुन ले। शांत हो रहा तू। बस टाल कर दो बोलने की, क्या तेरे के मर बस। इस टिंगर नै डांट, यो तो फिर भी मान जाएगा माड़ी थोड़ी, यो कोनी मान रहा। देखे, मैं तो चुप खड़्या सूं। एक बात बताऊं? चुप क्यों खड़ा सै? फूट जाओ ना, तुमने क्या चाहिए वो? सुना है क्या? राड़ मिट गया। उस तै पूछूंगा मैं। हाँ। क्या चाहिए? हाँ, उससे तो पूछेगा। खुद का दिमाग तो सै ना तेरे में। भाई, बहू का गुलाम है। बहू का गुलाम क्यों सूं? उस बहू को पूछ के काम करूंगा मैं। इस रोज रोज का कलेश तै तो अच्छा है। खुद सीख ले। और अरे दोनों के दोनों फूट के बता दो, तुम के चाहो सो? क्यों म्हारा जीणा हराम करा क्या घर में? हमने जीणा हराम कर दिया के माँ? व्यवहार तो तू म्हारे गेल इस तरह कर दे जणू हम तो तेरे सौतेले हां, ये तेरे सगे सैं, हैं? आए, मन्नै के कर दिया? मन्नै तो दोनों बेटे बराबर है। कद बराबर है? तू कदे म्हारी मेर ले के? जब देखे इनका कहानी होई रह है। तो थारा तो मामी ने फोड़ दे क्या? हम ये चाहोगे? अरे रुक जा तू। अरे हम तो फोड़ रखे हैं। माँ बापां नै तो बराबर रहना चाहिए, या माँ देख लो। एक हांडी में दो पेट करण लाग रही। न्यू भी देख ले, अरे तेरा सुसरा, अरे तेरा जेठ भी बैठा सै, लाग गई चपर चपर करण में। शर्म तो इसकै सै कोनी ने। हम बड़ी सुथरे से लोग बोल दिया कि नहीं ना, शर्म सै कोनी। खुद ही शर्म ये बोलना होगी बुरा। अरे तू बता दे क्या ना बोल रे, घणा चपर चपर, इनके दे, जबान टेढ़ रख लेगी। क्या क्या बोल रही मर्दो? आप आली चुप रख लिया करो पहले। तू रुक जा, ये तो ये बोल रुके जाओ, रुके जाओ आगे, यो देखिए क्या बोलना गया। चोखा भाई, एक लठ ले लो। अरे बोले क्यों है? बोले जब ने, बिना बोले तुम तो उछलो हो। मारा बहुत बम। जिस तरह बोलूंगा, उस तरह मतलब पाला पाऊंगा। चुप हो जा, मेरी बात सुन ले। बड़दा मुराड़ी सा लगाई, मतलब बोल हो गए। डोका दे रहा है। डोका दे रहा। अब मैं बूझणा के मैं चाहूं था, और करण तम के मैं लाग रहे सो। इसने डांटने बाबू। अरे हम तो डटे रहे, हाँ, कितना, कितना? लुगाई का गुलाम हो रहा है। अरे। तू इसका बराबर होगा के? लुगाई का के पता सै, तू फूट जा ना किमे। कह दो। सीधी बात सै माँ, म्हारी जो जमीन सै, म्हारा नाम कर दो और बांट के दे दो। थारी जमीन है? हाँ। कड़ तै ल्याया था तू? म्हारा जमीन डाव है। क्या की बांडा होता रे जमीन? ए माँ, ल्याई तो तू भी कोन्या, वा भी बाबा की दियोड़ी, ठीक? तन्ने बाबा ने दे रखी है। हमने तो म्हारी म्हारी करी ना है। म्हारे बूढ़ा साथ जो तम करण लाग रहे ना, न्यू ना करी। Our new करोगे तो जमीन ना मिलना। बाबू, बात सुन ले, तेरे गैल हमने किमे बुरा ना करया है। लड़ाई माचे भाई भाई माचे, थारे तै कसी टूक कोनी दी हमने। बेफालतू में वो ये पेट ना खाणे सै। मैं समझ गया, ये न्यारे होणे चाहवैं। बोल बाबू, बोल देख। ठीक सै, तू टिब्बा आली बोलिए रे, अर तू तालां आली बोलिए। हम टिब्बा? बोवांगे तालां आली, हम तो बोवां टिब्बा आली। क्यों? लेवांगे टिब्बा आली। बोल। अरे ठीक सै, उसमें रोड़ लिकड़ै है, पहले ठेका नै ठा देंगे, पाछै करोड़ां में बिकै नै बेच देंगे, बोए जाओ तालां आली। हाँ, बेच देंगे। बना देंगे। बैठा सूं मैं, मरया ना सूं बहू। बाबू। बेचण खातर। इसमें भी दिक्कत हो रहा है। तो हम तालां आली ले लें तो। तू नौकरी लाग रहा था, अर तेरी नौकरी मन्नै कोनी चाहिए। कोनी लगा रख्या, टिब्बा आली बोएगा तू। ओ बाबू। खरीदियो ना, बेचण का हो ले शुरू। बस, हम तो दादा लाई जमीन नै न्यू सोचां सां कि मैं बढ़ावां, अर ये घटाण की सोचैं सैं। देख। चल, या दिमाग खराब करांगे और। किसे माँ बाप है ना, फैसला करणा कोनी आंदा कि गुद्दड़ परिवार चलाओगे हाँ, तुम? फैसला थाम ए कर लियो। दो बेटां में दिन रात का फर्क कर दिया बाबू तन्नै। अरे मन्नै के फर्क कर दिया? नहीं, न्यू कह रहे टिब्बा आली में किमे कोनी हो, तो भी नहीं खाता कसम तालां आली दे दी। तो तेरे को नौकरी अरे नौकरी लाग रहा, नौकरी करने लाग रहा। दोनों एक तो मन्नै दी आज इतने। हैं? एक तो सजिया के गाड़ी की गोज में थे। बढ़ जा रे, गरम मत ना हो। अरे। मत ना पड़ोसियां नै सुणाओ। यो कोई, इस तै पूछ ना बाबू। ढोल बजाओगे गाम में, अक हम न्यारे हो। यो तो बात जाएगा। कमाऊं मैं, जवानी दे दी इसने, कमा के ना बोली। दुनिया चुप दे न्यारी। मैं कोनी कमाता। ना लगे किसे नै। रोज लड़ा। कमाओ, राखे दे धोरै, धोरै राखे दे। ये देख ले। रात में कर रखे है। अरे, ये तो फैसला हो गया, क्यों रोवै सो? अरे महाराज, चल जा। सगे, हमनै भी कोई रखेगा। हमनै रखेगा भगवान, पर जान किते कुआ झेरे में। चलो। हम भी रहांगे किते। इनके लखण रहणे जोगे। अपणे टुक्कां का तो रोळा सै। चल गया। छोरा हो जाइए बोल। अरे बारी आंदे चल गया वो। म्हारे टुक्कां का तो रोळा सै इनके। और के सै? मन्नै तो न्यू लागे स्याणी, आपां जाए किते कुएं में पड़ जावां। हाँ। इनका पैंडा छूट। कुएं में क्या अंतर पड़े? हम ही रहे एक बार। हाँ, एक उसका नहीं रह जाओ, एक म्हारा नहीं रह जाओ बस। अरे। सौदा बराबर है। अरे, कभी माँ बापां नै भी बांटोगे क्या? तो के करां बाबू? थारे पर माँ बापां की रोटी कोनी। रोटियां का जिक्र कोनी माँ। माँ, बात सै हक की। जाम हो रखा है। अरे, माँ नै अर बाबू नै पाड़ण लाग रे, हक की बात है या? के कहता रोटी आली? न्यारे न्यारे रहांगे। एक काम करूंगा तो, माँ नै रख लियो मैं। माँ नै रख ले? हाँ। बाबू रह जा मेरे कन। रह जा, रख ली। बस ठीक। या के बना गई? अरे एक काम और कर लिए। बना गई, सुख शांति रह जा घर में। हो ले इसका नहीं हो ले। मैं तो राजेश के साथ रहूंगा। क्यूकर रवांगे न्यारे न्यारे, सौ सुख की, दुख की, बालकां की, सौ बतलावां सां। बतला लिए, घणे बतला लिए, इब रो लिए बैठ के अपणा। ये खराब माटी कर देंगे न्यारे न्यारे। हो रहा सै। अरे माँ सुन ले बात है, अपणी उरी बड़की जगह है, नून पाला टेक दिन का नहीं। ठीक कह सै, आज यो चौधरी हो गया, बांट दी इसने सब किमे। रह लिए इसके साथ जाए, मैं तो राजेश के रह लूंगा। इसी भी औलाद होया करे के, घर में सामान बंटदा सबकै देख्या, जमीन बंटदी सबकै देखी, ये माँ बाबू को बांटण लागे मार ले तो नया काम मेरी औलाद पे देख ल्यो। देख के सोची थी अर के बन गई। बुढ़ापा में माँ धणी भी न्यारे न्यारे कर दिए हैं। एक कसीर रवाए तो बैठ के अपना दुख तो रो ल्याए, इब ना किसे आगै रोण जोगे ना। हड़ पड़्या सके। और कित जांगा? देख ना, औलाद ने किसा झटका दे दिया, सोची भी ना थी कदे। झटका के स्याणी। क्यूकर मन्ने तो कदे न्यू ना सोचे थे अक मेरे छोरे न्यू आपस में गुड़ भी पड़ेंगे के, हैं? इस बुढ़ापे में हम न्यारे न्यारे कर दिए, कम से कम कट्ठे रहां तो अपना दुख तो रो ल्याए, इब किसे आगै रोण जोगे ना। सीधी नू भी कह सै, हाड़न तो तनु न नहीं चली जागी, अर उरन तो बाबू उरन नहीं आना चाहिए। तड़के बांधू था डांगरां ने, ने बोला, "राजेश, राजेश कान बांध ले, मेरी भैंस का हाथ लगाने की जरूरत कोन्या।" ये छोटड़ा तो बहुत घणा चिंडाल सै। अर या बहू तो तवे पर टूक गेर के भी राजी कोनी। बाजार में तो मंगाओ सै अर खा ले दोनों जणे। बस इसी खराब माटी मेरी हो रही है। मन्ने कौन से गुलगुले मिल रहे सै, वही सूखे टिक्कड़ खाण लाग रहा हूँ। हैं? न्यू सोची कदे माँ के जाम के ना खाई थी इसी रोटी। दोनों बेटे ब्याह लिए, दो बहुआं होंगी, दगड़ दगड़ काम करेंगी, बैठे बैठे देखांगे। साग का भी साझा कोनी, चटणी गैल रोटी खाणी पड़े। देख सै तन्नै, वा रोटी तो मिल जा सै चटणी गैल, वा पिज्जे मंगा मंगा खाओ सै, अर गत्ते बगा जा सै मेरे आगे। अक ले, इसमें पड़्या होगा थोड़ा बहुत, खा ले। ठीक सै, न्यू रोए के हो सै, टेम तो काटणा ही पड़ेगा। अरे हिम्मत कर बावली, लोगां नै दिखाण तै आच्छा अपणा न्यू कह्या करें, दुख नै साले नै हांस के काटे, साला दुख भी बुरा मान के चल्या जा। न्यू रह ही गए, कै दिन जीवांगे? अर किसे आगे रोवांगे तो न्यू कह देंगे, अपणे दुख नै रोंदे हांडै सै। दूसरे आगे तो चाहे कितना ही दुख हो, हांसणा ही चाहिए। हांस लिए। अच्छा, सारे मन के कदे अरमान बहू आ जागी तो फेर रोले करेगी तन्नै भी अर मन्नै भी। जाऊं सूं, पहले सारे दिन पहरा दी जा सै, कदे बुड्ढा तै नी बात कर ले। राजे हाले डांगरां नै रहण दिए, पाणी प्याण नै मैं आप प्या लूंगा। ठीक सै, मन्नै कड़ै आण दे सै वा। घणा बुरा टेम आ गया। हेलो, हाँ, कड़ै रो आई, हैं? पड़गी तेरे सीळक, थोड़ी बहुत और रह रही हो तो वे भी बता आ जा। आए बेटी, के रो आई? दो घड़ी अपणी बतळा आई बुड्ढा गेली। एक बात बताऊं, जिस टाइम न्यारे साझे होए थे, जब भाज के कह दी थी इनके कानी जाऊंगी, जब तन्नै बूढ़ा ना दिख्या, इतना बूढ़ा बिन 2 मिनट जी ना लागदा। कोई जरूरत ना उसके धोरै जाण की, वो उनके कानी है अर तू म्हारे कानी। इस घर तै बाहर पैर ना टेक दिया कर, समझ गई ना? बेटी, बात जी लागण की थोड़ी हो सै इस उम्र में, इस उम्र में बोल बतळा के टेम पास हो जाया करे। इस उम्र में बुड्ढी बड़ी राम के नाम लिया करे, तेरे की जगह कोनी, जरा बूढ़ा दिख गया, उड़ै पहुंच गई। बेटी, राम के नाम। और राजेश मेरा के कहना रहा है? जात लेना रहा बाबू की रे। के बात होगी बेटा? हाँ, के बात होगी? तै बैठी थी इस बारी। लेवेगा, जे चुगली कर कर के आओगी, घर पड़वाओगी, इब तो डट जा माँ। ए बेटी, चालण की तो हिम्मत कोनी मेरी। चुगली करण की हिम्मत सै तेरी, चालण की कोनी। बेटा, के बेइज्जती वो बड़ के टूक खा ले आराम तै, बेइज्जती करवा दी। सुक्के टूक का हजम तो कोनी होवे। मैं तो सुक्के खा सूं बेटी, मैं कद तेरे पर सलाद अर घी मांगू सूं? ना मांग दी, जब्बे तो जाके ताने मारे ही, पिज्जा के डब्बे बगा दे है, उनमें भी रुपये लागे, फ्री में कोनी आंदे। अतरे दांद सै कोनी, तन्नै कड़ै तै पिज्जे खुआ दूं मैं? खा गई पिज्जे, कहाँ के तो न्यू ही लाग री है। ए माँ, ये रोणे धोणे बंद कर दे। तेरा ये रोणा धोणा मेरे सारे कामां में खराब माटी करता हांडै है, ठीक है? कसूता फैलाओ है, वो छोरे की तबीयत खराब हो जाए है। आड़ै कोई मर कोनी रहा, सारी हाण रोए जाई बे, तेरा खसम जीवे है, ठीक? ले यार, उस दिन रोण लाग जा, घणे टस्से मारण की जरूरत ना है, लिकड़ जा उरे तै। सारी हाण इस घर में कुछ तल्ली कर ले। हंडोर करा से देखी। छोरा उठ गया के? छोरा तो कोनी उठाया, जगा देगी उड़ै जाके, रोण लाग जाएगी, हू करके नै। बाहर पड़ जिए बस पर माँ। शर्म लाजे कोनी, करम फाड़ दिए। कमर कर माजरी सै। इन्हें भी उनने कान दे दो और रह तो ले यार उस बुड्ढा के वो ले। रखा है, वो उनका खुंड बाजरा, तीनवा का। करड़ा काम हो रहा है। मैं तो उस बाबू ने भी, मैं तो राजेश कान जाऊंगा, जा, खा लेगी के टिंडे। और राजेश पी के आ रहा है। बढ़िया है। कड़े के काम आ रही है? काम करूँ थी। के काम करे थी? सारा सौदा दे ही रखे, किते बैठने का राह भी नहीं छोड़ दे। हैं? एक बात था, बाबू किधर गया? बाबू रोंदा हुआ किते खाट पर बैठा। के बात, चुं रोण रहा हो? वो आपकी लुगाई ते बिछड़ गया, रोएगा। लुगाई ते बिछड़ गया, ठीक, सारे टुकड़े मिल रहे हैं खाण में। उनने कानी कर दो ना, वो सारा दिन बैठा रोए जा, मनहूसियत फैला दी। के मनहूसियत फैला दी? के तैं ने दबड़ का दिया रे, के शर्म में इसमें? कोई दिया थोड़ी खावा, आप ही खुआण लग रहे उसकी। पाछा लोग नु कह देंगे, दबड़ का हो, थमी खाए। आपे लोगां लागां ही कोन सुणनी किसे की, अपनी चल रही अपने घर में। इबड़ी ये कोन चाल, चाली की में चालनी थी, जितने दिन अपना था, इतने दिन दाव दिए ने। ये अपना सारा सौदा अपना हाथ में है। तू टेंशन ना माने और मैं हूँ तेरे गेल ने, चिंता ना करेगा। टेंशन कोनी, और इससे पहले घणा खर्चा हो रहा घर में, वो बाबू का और खर्चा बढ़ा दिया, उनने कानी कर दियो। ये बाबू ने? हाँ। बाबू ने कानी पैदल लठ बाज जाएगा फिर। बाजेगा, बाजे जागा। चल, मैं बात करूँ, बाबू लिकड़ा है बाबू? वो बैठा होगा। आ जा, एक बार आ जा, बाबू ते बात करा। दे उनका सिर आप ही ने। ठीक। बाबू, के बात है? के बात हो रही है? हाँ, ये चाय कप भी जूठे आड़े गेर राखे, कोई मतलब नहीं। निरी चा पीवा सारा दिन, जिबे और के कहूँ, निरा खर्चा बध रहा है। कपां ना बाबू दो दो धरेगा के? नहीं तो धो, नहीं तो कम से कम धर तो आ उड़े रसोई में धरिया कर तू, हैं? हाँ बाबू, अरे ये सारी बार तू रोए जा, के पंडित रहे हो रोना? रोवाएंगे। क्यों रो? जैसे बेटे हो गए, आप पी के हाँ। शामी न्यू आन लग गए। पी के शामी तो ये साची बात होगी, दुख रोवा अपना। इसे वो किल्डे दिए किमे कोनी आ, भगवान का दिया, सारा सौदा का नाश हो गया। दारू पिए, दुख में हो जाएगा। दारू पीण तो हुआ थोड़ी, तो पी के पड़ तो जावा नहीं ना, तेरी कड़ा रहे, नहीं, नहीं, इसकी कड़ा रहे, थारा आपस में, तै ढंग टूक तो खा ले। दाम तू क्यों? पांच-पांच रोटियां किस्ती क्यों तन रोटी ले बोले, तेरा मुंह ऊपर कहने वाली, पांच-पांच रोटी खा लिया, गच्चड़ गच्चड़ तो। इब भी पांच-पांच रोटी बुड्ढे तो एक खा रोटी खा ली, डेढ़ खा ली, तो इब भी पांच-पांच कहते हैं। ये को बात है बाबू तेरी? हमने दो कोनी भावन है। भूख होगी उतनी रोटी तो खाइए जाएंगे। नहीं, फिर तू न्यू कह तेरे को मेरी बदनामी करवा तो गाँव वाले के कहें तेरे को मेरे ते? हैं, तू इसी बात कर ले, मेरा रोटी दो तम टाइम पे। रोटी टाइम पे दो, तो रोना है कोनी। तेरा रोना पूरा कोनी बाबू। भला मैं भी भगवान का, तू मेरे बंडा आएगा तो ऐस कराड़ है। हाँ, वो मैं देख बुगली में के खरा मट्टी मेरी माँ की देखे करम करा की मट्टी। हाँ। इसे बेटे जाम जा, ये खरा माटी होया रा बेटा। तो बाबू, इस तरह न्यारी ऐस कोन दी जा अपने ते। खेत में तै जांदा नहीं बे, खेत में एकला जाऊं मैं। हैं? अरे डांगरा तै करदा ने, या एकली तेरली बुढ़िया करी जा है। बोल। सारा तो थारे डांगरा का काम करूं। हाँ, मैं करूं, सारा दिन लागी रहूं छूं। तो बाबू रोटी को खान जाएगा, डांगरा के इन्हें तो इन्हें बैठ के बैठा दिया, तन्ने के मेरा वो तोड़ के क्या करो नो, जो हाँ वो तोड़ दिया तन्ने। केलाम तोड़ दी। हाँ, भाई। या बहू तो ई बाई से, अरे बिनु का से, मैं करूं सूं। आए बेटी, काम करे कराए ना तो ना फीस रहा कम से कम। अब बाबू नू बता तने। ठीक है बाबू, तै कर काम। हैं, एक बार पानी प्या दिया, वो काम हो गया। अरे बांध के सानी गेर दी। दुनिया के बाप जा हैं, जोहड़ पर पानी पिया के ल्याओ, चरा के भी ल्याओ है, और तू एक पानी की बूंद पिया लिया, जोहड़ को परवाह गिना दी। कोई ना भाई, तड़का चरा ल्याया करूंगा, और क्या करूंगा? हाँ, चरा ल्या कर, अच्छी बात है। क्यों माथा मारो, आ जाओ। हाँ, ये मोटरसाइकिल किसकी आ रही है? तेरा मामा वाला सुनील आ रहा। वो आ रहे डोके लेना है गई हैं, उनका सुहाने को नहीं गया, हम बस रहे हैं आराम ते। अरे बाबू, फालतू की बात नहीं हो, रोटी खाओ। देख क्यों कटूला आराम, मेरे पीसे ही पीऊँ हूँ, ठूलता तेरे लिए पीसे तो कदे दवन नहीं कोन दिखाई तने 1 रुपया भी। ले भी तू, ले लिए का 10 रुपया, कदे दिया हो तो बता दे। बन रहा टूल है बोले। बेरा ना के के देख के मरना पड़ेगा। किसे औलाद ना हो, न्यू तो हो जा। मेरा औलाद कोनी। अरे मेरा दो दो बेटे हो गए भी। म्हारी धणी बीरा या खराब माटी हो रही है। सारा काम करण ला रहे, सबकी मेहनत दे दिया। अर म्हारी दो रोटियां ना मुश्किल हो रही है इनका हाथ में। रण सिंह बेचारा साचा रोवे, झूठा ना रोवे। क्या हुआ? हाँ? बात होगी। क्या बात होगी? ऑफिस में तीन चार बंदे आए थे, रुपया का रंग लगा रखा था, ऊपर तो वीडियो बना ली, ऊपर तो सस्पेंड हो गया। खुद की कमाई थोड़ी ना थी जो थमने दो नंबर का धंधा चालू कर दिया। मन्ने तो न्यू लागा था घणे मोटे कमा जाएगा तावले। गाम में पाँच सात किल्ले ले लिया मोल और ताली आले। नू रुपये लिया तो है ना, कोई कोठी ना खड़ी करे। अरे नौकरी ते भी हाथ धो लिया ना। खलड़ा काम हो गया, नौकरी उल्टी आने की चांस कोनी। हाँ, ऊपर तो नौकरी भी गई और छोरा और ऊपर तो थारी माँ का खर्चा न्यारा, कुकर करांगे। रही सही वे किलड़े भी से दे दिए, बंजर जमीन में उनमें किमे उगे ना बात ना। टिब्बे की धरती है, उसमें तो 10 मन दाने कोनी हो। भूखे मरण का टाइम आ लिया है, कुछ ना कुछ तो करना पड़ेगा। करणा के पड़ेगा? बात करणी पड़ेगी बाबू तै, माँ तै। कहनी पड़ेगी। अपने ताल की जमीन है, लेवांगे आधी अपनी। क्यों? ले ही पार पड़ेगी तो, जब तो नौकरी की कह दी थी, इब के नौकरी थोड़ी म्हारे पर। चल देखां करां। चलो, देख लो। अच्छा। अच्छा, या बन गई छोरे में तो। के बात है, उरे किस तरह आण बैठी? के आण बैठी, उस छोटले टिंगर की नौकरी छूट गई। नौकरी छूट गई? हाँ, के बेरा के दो लंबर का काम करे था, अर किसे ने वीडियो रील बना ली इसकी, अर वो और अफसरां ताईं दिखा दी, वो उड़ै तै काढ दिया नौकरी तै। जिसे बोएंगे उसे काटेंगे। वा किसे ने कही थी ना, पेड़ बोए बम्बूल के तो आम कहाँ से खाए, हैं? जब हम दो धणी भी न्यारे न्यारे पाड़ दिए, तो ये इकट्ठे रहोगे के? बुरे काम का तो बुरा नतीजा होया करे। यह बात जब तो। साहूकारी तै तनख्वाह मिलण लाग रही, तो दो नंबर का काम करण की जरूरत है के सै? बाबू, किमे बात करनी थी। बाबू तो बात करण का रह रहा सै, तू बोल के करनी सै? वो मेरी नौकरी वाली बात थी ना, नौकरी तै रिजाइन हो गया। हाँ, हाँ, रिजाइन हो गया? आखिर रिश्वत लेता पकड़्या गया? सस्पेंड हो गया। काढ दिया, न्यू कह दे ना। किल्ले थे ना, वो दे दे मेरे ताल आले, मैं किल्ले बो लूंगा मेरे। किल्ले ताल आले? हाँ। ताल आले तो राजेश के सै। तो बाबू, मेरे को नौकरी थी उस टाइम पे, ताल आले किल्ले उसते दे दिए थे, ये मन्ने मेरे उल्टे दे दे। फिर नौकरी तो तन्ने अपने हाथी खोई सै, इसमें उसका के खोट सै? बोल। छूट गई नौकरी बाबू मेरी। छोड़ी सै नौकरी तो, रिश्वत लेनी जरूरी थी? अपना आराम तै कमा के खाया हो, जब सरकार तनख्वाह देण लाग रही, उसे तो ना भरेगा तो रिश्वत तै भर जाएगा। तो बाबू मैं किल्ले बोण ना, किल्ले में जोर पड़ाई तेरा है। किल्ले दे रखे। कर दे मेरा। वो बोले फिर, कर रख्या बंटवारा। बाबू रोज रोज थारे बंटवारे करेगा के? ये टिब्बा आले बोऊंगा के मैं? और कौन से बोगा? जब टिब्बा आले बांडा रहे तो टिब्बा आले बोगा। बांडा क्यों आ रहे हैं? बाबू, ताल आले दे दो हमने, ठीक? उनने कई दिन करके खा लिया, उनकी बन गई कोठी। इब हम बो लेंगे। इब तम बना लोगे? हाँ, बना लेंगे। चोखा। बाबू, तन्ने ठोकर पर राखे वे, फिर भी तेरे अकल कोनी आई के, भी तूने की बड़ बोले है। तो फिर बाबू भी। हाथां पर तो बाबू ने तम भी ना बैठा रे। रहे आओ और। जो बाबू के ठोकरां बाटा रही हैं, तो ठोकरां में रहेगा। ते लखणे आ रहे बाबू, और हमने किले की बात करण आए हैं, और ये फजूली बात करण कोनी आए। और तमने क्या आंट सै, बाबू चाहे जियो चाहे मरो, तमने तो धन दे दो बस बाबू। भाई, जो बांट दिया ना तेरे बाबू ने, उसमें संतुष्टि तो रह लो तम। माँ, बाबू ने बांड्या तो सही कोनी। बाबू ने जिदन कही थी, भाई तू नौकरी लाग रहा है, तू टिब्बा आले बो ले, कि मेरी नौकरी गई, तो मन्ने ताल आले दे दो मेरे। अरे तो एक के दिन में सारे पीसे सामड़ गए, तो दूर दिन का पीसे काबू करा था, उस पर तो कोई रोजगार कोन था राज, उस पर तो। माँ, सारे अकाउंट ब्लॉक कर दिए मेरे। ब्लॉक क्या करेंगे, जब तेरी नीत ठिकाणा ना है तो, हैं? और तमने माँ बाबू ब्लॉक कर रखे कितने दिन के? और के थम ब्लॉक? थारे लखणे हो रहे हो ब्लॉक, ठीक? किसे ने ब्लॉक कोन कर रखे थम। ठीक है बेटी। ध्यान देखा थे या पाली। म्हारे लक्षण माड़े सै बुढ़ापा में। यो आ गया, कर ले बात। तू म्हारे किस तरह आगी? जा इस कानी, अड़े क्यां खातर बैठी तू? बेटा, तेरे बाबू धोरे बैठी सूं। ना, कोई जरूरत कोनी, तेरे छोरा कानी रह। आड़े बाबू सुहाली ले है, दिन रात इन्हें पी के ने ठोकर पर। अरे बैठ जा, बैठ जाण दे थोड़ी सी बात। तू बैठ, तू तब जिब बंटवारा हो रे, हम बंटवारा में कोई चक्कर कोनी। जा, तले जा रे, माना अड़े, चल। अरे तू आया क्यां खातर, क्यां खातर बैठा भाई तू अड़े? मैं तो सही बन बैठा हूँ रे। हाँ, क्यों बैठे देख ले। तुम्हारा प्लाट में क्यों आते दिखाई किसने अड़ान की? जा माँ, तू इसे ले जा, ले जा तेरे छोरे ने। मेरे टिब्बा आले किल्ला हिसाब करण खातर आ रहा हूँ तो। फिर टिब्बे किल्ला के हिसाब करना, ते तेरा बो खाओ है। टिब्बा तेरे आधे ले आ, मेरे ताल आले आधे दे। हैं? कौन से आधे दे दे? टिब्बा आले ले, आधे ताल आले दे। अरे ताल आले दे दूंगा तो नहीं मैं, जो बंटवारा हो लिया सो हो लिया। क्या बंटवारा हो लिया? हैं? दारू भी पीण लग गया। बाबू, इन्हें पी पी के न्यू हाँ जी, पीण लग गया था। बाबू। जिस दिन तै न्यारा होया, उस दिन तै लाग रहा सै। बाबू, न्यारा ने छोड़ो, तू इसती समझा दे, के कहण लग रहे हो? के समझा दूं? डगा देगा माँ। बाबू तै तो कोई ना समझता। बाबू, समझा के सिख लिया तुमने। म्हारे कर्म माड़े हैं। मतलब क्या बाबू इसका फिर? बाबू की तो बेइज्जती कर राखी तुमने। क्यां की बेइज्जती? हम तन्ने किते गाल में न्यू भेजां, ले बाबू उनका तै फलानी चीज मांग ले ये तो। कसर छोड़ राखी। तो हमने कदे माँ भेज दी किसे कै? माँ तो, अच्छा तू रहने दे, मैं जानू तन्ने। अर तेरी बहू ने तो मैं किसे को। देख्या ना, किसे सै। पी के ना इसा ए तू सै, अर इसा यो सै, दोनों एक ताड़े के हो रहे हो दोनों। क्या तो एक ताड़े के हो रहे बाबू? ओ बाबू, अरे तम घणे बढ़िया सो, जिब्बे तम बूढ़ा बूढ़ी भी न्यारे कर दिए तमने। अरे 1-1.5 लाख तो बाबू, कदे न्यू सोचता ताली में उड़ै पां टेक दियो, पां काट दियो, कह दी थी बस। मन्ने आड़े काट दूंगा। मैंने देख लिया। देख गुरु ना, बोल के दिखा एक बार। मैंने देख लिया। ओ। बोले, हाँ बाबू। पी के, मर जाओ। मूत गट के। कट कट के मर जाओ। अरे लोगां ने तमाशा दिखाण ने खड़े हो रहे। समझा दे। ना तो तेरे तै किमे हो अर ना इस तै किमे हो। तो तू भी किमे नहीं कर सकता, तू भी किमे नहीं कर सकता। हाँ, मैंने तो इस खेती में कमा के खाया सै, अर ओड कोड करे सो। खा लिया, खाया, खाया है। खुआण का टाइम आया ना, उस टाइम तो तम ए न्यारे कर दिए थे से के। खुआण का? और? अरे, तो नुए होए सा, ब्याह दिए थे, दिए। थारा कर्जा तार के जब न्यारे करे थे। बराबर का काम करूं, शुरू का बालकपण तै लाग रहा हूं, तन्ने तो यो पढ़ाया, रुपये लगा, इसकी पढ़ाई पर नौकरी लगा दी, तो रुपये दिए, मेरे खातिर के करया तन्ने? तो मेरी आज नौकरी चली गई, मैं किल्ले मांगू सूं। क्यां खातर मांगा तू किल्ले? और रुपये जोड़ रहा, वो बांट ले फिर आधे आधे, सीधी बात है। तो मेरे तो अकाउंट ब्लॉक हो गए। अकाउंट तेरे ब्लॉक क्यों होंगे? भगवान तै ये दुआ करूं, ब्लॉक के ब्लॉक नहीं, उठ जाए तेरे अकाउंट। थारा के हाय तो पड़ रही सै। हाँ, म्हारी हाय दिखे। क्या बात करूं? इसा तू हो रहा है, अर इसा यो मुंह बोलने कोन देंदे। आपके बाबू, सीधी बात या है, इस मेरी माँ ने भेज देने के लिए यार, अपना प्लाट में आने नहीं चाहिए बस। ए माँ। माँ दुश्मन सै के तेरी, ओ निर्भाग। मेरी बात सुन ले। माँ तो बंड, देख भाई माँ, सीधी बात है। थारे घणे दिन देख लिए मैंने ये फफड़े। बाबू। थारे तै ना होता कुछ भी, ना तो तन्ने हिसाब हो लिया। क्या हिसाब हो लिया? ना तन्ने ताल आली मिले, अर ना इसने टिब्बा आली मिले। जमीन बोऊंगा मैं, अर तमने मिलेंगे 5-5 लाख रुपये, अर अपना किमे करया जा तो कर ल्यो, अर ना भूखे मरो, चाहे तिसाए रहो, मन्ने कोई मतलब कोनी। इन्ने तो दोबारा बाबू धोरै मत ना जाइयो। इन्ने तो 5-5 लाख भी ना दे, धक्के दे दे, धक्के दोनों ने। अच्छा। के करूं, मरेंगे किते, मेरी बेइज्जती सब उड़ै। हमने दे दिए 5 लाख रुपये। मैंने 5 लाख दे दिए। और हम जावां हां, और कोन इनके घर में। बाबू ने आके दोबारा न्यू ना कह दियो, अक बाबू मन्ने यो दे दे, 5 लाख रुपये एक बार दूंगा अर किल्ला कानी देखण नहीं दूंगा। पाछे फिर बात पे फिर जाएंगे। अरे हम तो 5 लाख में अपना बिजनेस शुरू कर देंगे, तेरा तो पी पी तू उनकी छोड़, अपनी फिक्र कर। हम तो पीवां, हमारे दम पे पीवां, थारा बाबू के पीसे कोनी पींदे। कोई दिन पाछे किलड़ा ने पी जाएगा। पी जाएगा, मेरे किल्ले मैं पीऊंगा। देखिए कोई दिन पीऊंगा मैं। किल्ले तेरे कोनी, किल्ले बाबू के सै। तो बाबू तेरे तो अपने हुए। खड़ी हो ले, चल। 5 लाख रुपये मिलेंगे, अर चाहे उन्हें पिए, अर चाहे कमा के खाइए उनते। हाँ भाई, मैं तुआड़े ना आया कर। क्यों जागी? अड़ै रहेगी तेरी माँ। कोन्या न्यारे न्यारे पाटे रहां हम। अड़ै रह, मैं देख लूंगा इनने। तन्ने टुकड़े कोनी मिले, बाबू के काम का, इसका खाण दे रोटी के जोरा है। तो के खा लेंगे हम, आड़े पा चाल हमारे। कोन जाऊं भाई, तेरे बाबू धोरै रहूंगी। ठीक सै। पर मैं सोच रही तेरे तो न्यारे न्यारे पाड़ लिए तुमने। उस टाइम खुंड बजा, तू उसे टाइम सोच रही है चीज। हाँ, हमने तो सोच राखी सै, या दारू कड़ै पीणी सीख गया। दारू पीणी तो कमा के खा ली। दारू पीणी। क्यां का दुख लग गया तेरे? बता दुख मेरे, एक एक चीज का दुख। एक बात बता, कदे मेरे बाबू ने 100 रुपये दिए, ले बेटा, तैं या चीज ले आइए। तन्ने के कोनी मिला बेटा घर में? के माँ, अरे माँ बाप दुख पावे, वो दुख कोनी इसका। हाँ, दुख बाबू, माँ बाप अपने दुख ना पीवे। माँ बाप दुख कोनी पांदे, हम दुखी हाँ, तम क्या दुखी हो? देख, देख इस लुगाई का के बना दिया। दिक्कत है, इसी दिक्कत है। नहीं तो बैठी है, लतड़े उड़तड़े रह गई, जिसे कर्म करे। तेरे गंदे कंते ना तो ठाट है, धोए दे लतड़े मिले। ठाट सै उसे मेरा जी जाणे सै, जिस तरह मैं टेम काट रहा हूँ। न्यू कह सै, जिसे कर्म करेंगे उसे भुगतेंगे। जा, खड़ा हो ले, शर्म बढ़िया कर्म मैं तो सर में दर्द करूंगा, क्योंकि जा, खड़ा हो ले, जा। अबे ठीक। चल, जा, जा। ठीक। देख, पड़ेगा। पढ़ लिए थे हम उसे दिन, जिस दिन तेरे पैदा हुए थे। पढ़ तो मैं लिया था उस दिन, तू के पढ़ लिया था? देख, कड़ै करम जागे सैं। किसी किल्ला में बड़न भी कोन्या दूं कुणसे ने। आज टिब्बा आले दे दे, आज ताली आले दे दे, रोज की काम तमाशा कर राख्या सै। इन्ने तो ये 5-5 लाख भी ना दे, हांडण दे सुसरे ने, भीख मांग दे। अरे फिर गाम के न्यू कह देंगे, जाम तो दिए, अरे संगवाए ना जाते। यह बात भी उसमें भी अपनी हंसी सै, लोगां की शर्म न दूं सूं, और इनके लक्षण देख के तो इन्हें 5 रुपये देने जी ना करता। दे ले। बेटा, तो उनकै ना जाया कर, तो जिद्दे पूछ जा उनकै, अच्छे आदमी कोनी। अरे, यो तो बालक सै, इन्हें के बेरा के अच्छा है, के बुरा है। दारू पीनी सिखा देंगे ना। कोई बात बेवड़ा। किमे कोन सिखान। ये बाबू ने 5 लाख रुपये देण की हाँ तो भर ली, 5 लाख में करोगे के के? नू तो सोच लो एक बार। रुपये कढ़वा लिया बैंक में तै, देख्या था, ल्यांदा मन्नै। एक बात बताऊं? के? इब इन रुपयां में जो काम करो ना, ढंग सिर नीति तै कर लियो, कदे फेर दो नंबर का काम करण लाग जाओ ना। करां के, समझ में कोनी आंदी मेरे तो। खोखे उठे हैं। वो तो दुकान कर लो एक। परचूनी दुकान के प्रसाद की? प्रसाद आली कर लो, परचूनी आली हम किमे कोनी बचे। प्रसाद आली दुकान तो जा ली सारी, उठ आली एक भी कोन्या। एक काम हो सका है, अपणा गली के नुक्कड़ पर दुकान कर सकां। उठ सारी ढाणी लोणी कवर हो जाएगी इसमें। उड़े देख लो। न्यू है, सामान तो गेरना पड़ेगा फिर। तो 5 लाख रुपये थोड़े कोनी होंदे परचूनी की दुकान में एक बार सामान गेरण नै। पाछा आमदनी आए जा, गेरे जाइयो। या तो सही है। फिर? ये ठीक सै, सामान वाला काम बढ़िया। अपने यो ही कर एक लो। गाड़ी ले लिया करा। सामान लेणे जाण में 2 लाख का सामान गेर लिया, 3 लाख की गाड़ी ले। किमे जरूरत कोनी इबे गाड़ी लेण की, ठीक? सामान बाइक पै आ जागा। बाइक पर सामान हो जाता है, दिक्कत होगी। इतना वीआईपी बनने की जरूरत ना, जितनी गुदड़ी हो उतने पां पसार लिया करो। इन्ने चक्कर में हम तो नौकरी खो दी। ना जरूरत थी के हाथ फैलाण की इनका आगे, जिनका मुंह कोन देखणा पड़ रहा, जिनका आगे जाके हाथ फैलाणे पड़ गए। तो करां जुगाड़ किमे, ठीक सै। ठीक सै। गाड़ी घोड़े नै रहने दियो। करूंगा बात मैं प्रदीप तै, वो बेचण के थे अपनी दुकान। तो उन आली दुकान में बात कर लियो जाके ना, दे दे तो। तो मैं करूँगा सेटिंग, ठीक है? मैं जाऊँ, छोरा ने दूध दाध प्या दिए। ठीक। एकली एकली चा पी, सिर दुखण लग गया मेरा तो। दारू पी लो और। दारू कड़े है? आ जाएंगे, घणी है। प्या जाएंगे आड़े। ना, कौन प्याओ था? बाबू का बेरा आया है, वो 5 लाख ले आओ। 5 लाख? हाँ, फिर करो के गे उन रुपया का, नू बताओ। कराएंगे, कोई देखां धंधा, ठेका खोल ली तो दारू वाला। हाँ, लोगां तै बांटियो और पियो जयराम जी की। नहीं, नहीं, पीछे दारू में कमाई बहुत है, 200 रुपया में तो कमाई भी उसमें है, जो भी ना पीणिया करा ना, उसका तो कमाई ही कमाई है। तो मैं टाल कर दूंगा पीण की। बेवड़िया का किमे कोन, हाँ, आप करते हो टाल। तो फिर एक काम कर लिया, वो छल्लू बनिए गेला बात कर रखी मैंने आड़ती वाली। हाँ। उसका गेला कर लो धंधा। देख लियो, पियो ना, और कर लियो यो काम, इस काम में तो ठीक सै। ठीक सै। मैं छल्लू बनिए धोरै जाके आऊंगा, पहला पीसे ले लूं बाबू कन तै, देगा। हाँ, इब निरी वो सिरसम लिकड़ेगी। हाँ, जब तो ये बात न बेरा ही तो चल रहा है सिरसम का 7500, हाँ। 6000 इस भाव में। और जिस टाइम कढ़ के आओगे ना, उस टाइम 5500, 5700 रुपये मिले, सीधे न्यू मान ले तू बोरी के लिए 2000 रुपये क्विंटल के लिए बचेंगे। ना, सही, सही हो। और 5 लाख की सिरसम ले ही घेरांगे। ना, सही, सही हो काम तो, जाओ और लियाओ। मैं जाऊँ बाबू धोरै, हैं? रुपये लियाओ। ठीक सै। हाँ। चा चू पकड़ा दी बाबू दी तन्ने? हाँ, पकड़ा दी थी चा तो। ठीक। देखा, सोन डाल कर ले तो काम, यो भी काम सही हो जाएगा। के धरया खेत्यां में? ले भाई, रुपये रे। ये बात आला तो करड़ा काम हो गया यार, सारी उधार होंदी जा है, देखी जाऊ रे। अरे यार, उधार भी के थोड़ी होगी, 7 लाख के नेड़े उधार जा ली। सामान भी कोनी रहेगा दुकान में, सामान और गेरना, अब टोटल मारना पड़ेगा, देखांगे। सामान तो और गेरना पड़ेगा सामने के सारा। उधार भी घणी होगी। एक तो ये सचिन का करड़ा काम हो गया, 35,000 कुछ तो इनको, इनको रे। एक जोनी की। चलो घर ने जाके आवांगे जी आज। ये भी खत्म। चार पार्ले। चार भुजिया, चार गिलास, चार पेटी ठंडे की, चार ठंडे, बस ये ले आए। फोन कर करके छेक लिया, फोन ठा नहीं रहा। देखां ते बाट में किमे सोच लेंगे। अर रपिड़िया ने भी लेके बैठ गया। के चक्कर सै, मांगणी आले चक्कर काटे हैं, जो माल ठा रखे उसके भी। कुछ समझ नहीं आ रही, इस बंदा के कराएं। बिसना बेटा छोड़ूं मैं भी कोनी, राजेश कह दिया मन्ने, चाहे पताल में चल जाइए, उड़ै काढ ल्याऊंगा। हाँ, कदे न्यू सोचदा हो तो। हाँ, के जवाब देंगे कर रहा है? कई दिन हो गया अड़े, माल सारा था वो बेच के रुपया का हिसाब किताब दिया है ना, सब किमे आपका सौदा में अंडर में कर रखा, मैं बेवकूफ बना के छोड़ रखा, जाने चौकीदार हूँ अड़े। रुपये भी लगा रखे 5 लाख। चल आज देखें, आज गाम में ही मिलना पड़ेगा इससे। बिना पिए तो नींद कोनी आओगी राजेश। आ गए? हाँ, आ गया। क्या हो गया? किमे ना, बर्बाद हो गई। क्या हो गया? के बात होगी? न्यू क्यूकर हो रहे हो? ऊपरले सांसे। ऊपरले सांसे साचा हो गया। किमे बात भी होई होगी। के बात बताऊं तेरे आगे, बताण जी भी कोनी मैं तो। क्यों? बेरा है तन्ने? मन्ने के बेरा सै, के बात होई? वो बनिया था ना, हैं? जिसके गेल मिलके काम करने की सोची थी, वो सारी सिरसमड़ी लेकर पिछड़े बेच बाच के डाकम डाक। इब के करांगे? मन्ने 5 दिन हो गए, 5 दिन। मैं दुकान बैठ के रह जाऊँ हूँ, उड़े आज आया एक जना, बोले, "भाई यार, क्यां कर बैठे हैं?" अर मैं कहा, "दुकान पर भाई, साझीवाल था।" हाँ। बोले, "क्यां साझीवाल?" अर मैं कहा, "बिसने बाणिए गेल है।" न्यू बोले, "बिसना?" न्यू बोले, हमने इसे पावा सै। मन्ने बेरा था पहला छानबीन तो कर लियो, अर किसा आदमी था, सारा गाम ने बेरा था, भी सामान कोन दिया करते, सारी बार फसल दे के हम ला करते उसकी। हाँ, तो इब अपनी सब किमे ले गया, वो बाबू ने किले भी ले लिए और उसका भरोसा 5 लाख दिए थे, वो भी गए आयो। इब के करें, बाबू कन मांगने जी उन्हें। बता, इब के करांगे, किमे मांगने वाला एक रात काढना पड़ेगा, किमे न किमे रात काढना पड़ेगा। न्यू पार कोन पड़े स्याणी। पड़ ली पार, बता। ढंग सिर के रपिये, ढंग सिर की जगह पर लगा और तो सारे इन काम। तो मन्ने के न्यू बेरा था, ये न्यू हो जाएगी मेरे गेले। तै भी आडी बात करने लग रही है। आडी क्यों थी, लेके गया ना वो तो। फिर गया तो मैं उसके गेले चला जाऊं के? 5 दिन, 6 दिन हो गए, जूती तोड़ के रोड़े। गया ना रुपये लेके, ये बता के करांगे, खराब माटी होगी। के करना है? मैं तो न्यू सोची थी, ले कोई सुख के दिन आ गए, इब खेत तै पैंडा छुट्या था। हाँ, लिए सुख के दिन लिखे कोन राखे किस्मत में। जड़े भी हाथ घालां, हाँ, सोचां सोना लिकड़ै, उड़ै राख पाओ। पा ली राख, किमे तो दारू ने बिघन कर रख्या सै। अरे तो दारू, दारू का चक्कर में बहन कड़ै पूजा है रुपया ने। एक बात बताऊं तेरे, आज मन्ने 6 दिन हो गए दारू का हाथ लगाए। मन्ने तो भरोसा भी कोनी, वो बनिया लेके गया है कि पी पा गया। बस जो देगा भगवान, देखी जाएगी, उस तरह करना पड़ा टाइम। भगवान दे ना किमे भी, हाथ पां हलाना पड़ेगा, जिब होगा किमे, सब किमे। इब है ना, अपना किल्ले ले ल्यो और किल्ले बोवांगे। किसके अंदर? बाबू भिड़न भी कोन दे किल्ले आ गए, तू किल्ले ले ले। कोन भिड़न दे? क्यों बेटे कोनी थमी, वो छाती पे धर के ले जाएंगे। वो तो छाती पे धर के ले जाएगा, वो तो मरेगा ना, जमीन साथ जागी उसके। ना, आप अपना बात कर लियो, ना माना तो फिर मैं देखूंगी। तू के देखेगी, मन्ने मेरी कोनी मानना का, तै के देखेगी बता? मैं माँ ने समझा लूंगी, बोल लूंगी। हाँ, बोल ली माँ, बुला और तू तेरे सिर में रख कर उसे टाइम शुरू होता है। जित बाबू आ जाए, बाबू रह जाएगा अपने कहीं। अब बाबू खेत में काम करवाया करता, मन्ने बेरा था। करवा। और टोला है ना हमारा का बहुत बिछड़ के। तेरे आग लाग रही थी जिद, माँ ने कहूँ तो सिर में ले ले बाबू का, बात मार के बैठ गई। होली जाली, ये मैं चाय बना के लियाऊँ और चाय पी के ना, और बाबू तो बात कर लियो। ठीक सै। के देगा, के लेगा, देखी जागी। दे दिए बाबू मैं ने। चाय लियाऊँ। बाबू देगा धक्के और मारेगा डंडे। डंडे कौन खागा? जमीन तो लेनी पड़ेगी। आपका हिस्सा रह गया, हमें म्हारा हिस्सा दे देगा बस। तीसरा हिस्सा करके कर लेगा, कोई आंट कोनी। न्यू बता ना, तेरे धोरै यो 5 लाख वाला आइडिया कड़ै तै आया? मेरे धोरै? और? वो कोनी के रामफल यूडीसी। उसने भी आपके छोरा तै न्यू बिजनेस करवाया था रुपये दे के। दोनों छोरे इसे सुथरे सेट हो रहे हैं। मन्ने न्यू सोच्या, तू भी कर दे रे काम ने। के बेरा म्हारले भी सुधर जा, अर बड़े सर काम लाग जा। जमा सुथरा काम हो गया। अच्छा, आपका काम धंधा करके रोटड़ी चैन तै खाएंगे तो अपने भी सुख ठीक हो गया। देख, आपां भी न्यारे न्यारे हांडां थे, बुढ़ापा में कट्ठे हो गए, हाँ। और छोरा का भी काम चल गया। सुथरा टुकड़ा आपां खा लेंगे, सुथरा वे खा लेंगे। कसूती चिंता बाबू। ना। हाँ बेटा, आ जा। हाँ भाई। आ गए। और बेटा, काम धंधा बढ़िया चल रहा है तेरा? हाँ, ठीक चल रहा है माँ। अरे। हाँ। न्यू मुंह किसा लटका रहा, क्या हो गया? बहू ने किमे कह दी के? ना, बहू तो क्या कहती? तो बेरा ना, आजकल बहुआं ए घणी मानो, तम कुण सी बहू ना? मानने वाली के बात होती बाबू इसमें, जो बात सै घर की बात चाल्या करया करे। अरे तो फिर न्यू भुंडा मुंह क्यों कर रहा है? न्यू बता ना, रोणी हो रहा है। रोणी साच्चे हो गए, कहानी इसी बन गई। अरे के बन गई कहानी, बताओ भी गा, आगे न्यू टाले रखेगा बातां में। वो बिसना कोन था के? हैं? बढ़िया। हाँ। उसके लाड़ का काम करया था मैंने। हैं? और वो सारे रुपये लेके थूक मुट्ठी हो गया, पीले बाट करके जांदा रहा। रुपया ले गया? अच्छा रे। हाँ रे। अरे बावला। वो तो अरे पुराना कदे कराया करदा। मर रहा है। सच्ची बात सै के? सच्ची। सच्ची है भाई, झूठी क्या होती? करड़ा काम हो गया ये तो। बढ़िया तो। चला, टोक ले। कड़ा टोका, मैं 6 दिन उसकी जूती तोड़ के उस दुकान का चक्कर काट काट के वो तो आया दूसरा। अरे, तन्ने आज तै पहले क्यों ना बताई? मैं उस दिन में नहीं फूक दे मेरा मुंह। तो बाबू, बताऊं के मुंह लेके? 70 बाणिए जाणे हैं मन्ने, कि मैं तो ठोड़ ठिकाणा बतावां है उसका। उसका घर लगा था मैं। हैं? ताला लग रहा है। तो अच्छा, तो के ताले भाज गए, आसमान भाजे वो भी। जमीन बेच के सारी। अच्छा। हाँ। करड़ा काम कर। ले बोल भाई। करोड़ों रुपये ले गए। क्या और बस जाएंगे वो तो किते न किते जाके ना। न्यू कहता बाबू। वो तो भाई गाम ने उजाड़ के रे, इतने रुपये ले गए तो। उजाड़ के तो उजाड़ के। ट्रैक्टर कोनी गए। हैं? तीन ट्रैक्टर बेच के आए थे परसों वाला दिन। हैं? सारे नुक्के नु दे के आए हैं, बताइए उनका रुपये। बोल। बाणिया ताईं दिया है सारे। हाँ, ले आठ दे का सौदा कर रहे हो। कोई आगे पाछे ले ले रुपये। अरे, संदीप, अर भी इतने स्याणे हो की, इतने बावले क्यूकर बने रहे? वो किल्ले चक्कर में थे, या किल्ले नाम करवा लेंगे। अरे ठीक सै, उनका तो आगे करोड़ आगे आएगी। वो लोन लियो सरकार में, वो फ्री माफ हो गए थे, बेच बाच के उनके पीसे कमाए गए। तो थारा क्या आगे करोड़ आगे आ गए? म्हारे तो बेरा है। मेहनत की कमाई थी। अरे थारी तो मेहनत की कोन थी, पर तेरे बाबू की तो मेहनत की थी। हैं? बाबू न्यू है। पर भाई तमने के माँ बाप गैल भले कर राखे थे। तै बाबू ताने मारने कोन छोड़ा है ना? बाबू की सदा ये बेहूदी बात पाऊंगे यार, तुम ऐसा। किसी टाइम देख ले बस। अरे ये सच्ची बात कब है? और क्या? माँ भी मारण आवे भाई। हैं? कह दी सच्ची। माँ मारण आवे थी। तेरे ला के ढंग से चल रहा है? कसुती सुनाई भाई तन्ने तो। ढंग के चल रहे हैं, प्रदीप में 2.5 लाख हो रहे हैं, वो देने का नाम लेना ने। तो यार 2.5-2.5 लाख क्यों धर दिया अगर? प्रदीप में 2.5 लाख क्या के हो गया रे? खड़ की बोरी भी हम दुकान में ठा के ले जाए, हम बोले खड़ बिंदोला, तेल। ठा के क्या पे ले जा, तू दे सै, जिब लेके जा सै, नगद लिए और। इसा सहज कोनी हो, इस तै घणा स्याणा सै। हाँ। इसने भी क्यों ना क्यों धोखा करया होगा उनके गैल। पर मैं भी धोखा करूँ था, दुकानदारी में की धोखा होता? बाबू। अच्छा, परचूनी की दुकान में 2.5-2.5 लाख रुपये उधार होया करे कदे? हाँ, 2.5 लाख। बाबू, हैं? बाबू। 2000 की हो जा, 5000 की हो जा, 10,000 की हो जा। बाबू, इसे इसे आदमी बैठे सैं गाम में, जो दुकान का सामान दे दे, किल्ले नाम करवा ले हैं। बैठे होंगे, इसने कोनी करया ऐसा काम, मन्ने पक्का बेरा ही ना कि उन्हें वो धोखा कर रखा प्रदीप पर बाबू। ना रुपये ना दे। बाबू ने भाई दिखाओ ल्या कने। मैं तो उतार लग रही बाबू तने। कसर भी सै। हाँ बाबू। बोल। तू बाबू म्हारा सै प्रदीप और का। अरे भाई, घाल दिए तमने तो दोनों ने खूब तसल्ली मारी। कर लिया। 7 लाख की उधार हो रही है। खूब बिजनेस करे दोनों बेटियां ने। 7 लाख। बोल। दुकान में एक परचूनी की और दुकान करे बैठा सै, उसमें 7 लाख रुपए की उधार कर रहा सै यो। खूब करी। हैं? क्या का स्याणा सै तू, के पढ़या लिखा सै, क्या खातर पढ़ाया सै तू? बाबू नु कहा उधार दे दे रहा, उधार में साले बंध जा है। अब बंद इसे गए, मैं बंध गया। यो बंध तन्ने बांध गए, दुकान के भीतर तन्ने बांध गए, इब ताला बंद कर लिया और अपना बंधा बैठा रहा भीतर। ताला ही बंद कोनी कर सकता, वो उधार डूबेगी फिर। डूब रही है, वो के डूबेगी? हमने बोल दिए तने। दुकान चालू रखेगी तो उधार आ जाएगी, नहीं आओ कोनी की, पहला बताऊं। दुकान का तू और लगवा दे इसका, और उस दुकान में 5-7 लाख की उधार करवा दे। खातर भी तो रुपये चाहिएंगे। तो फिर इब के रहा सै, ठीक हो गया थारे गेली। भगवान देखे सै सबने। आए माँ, महाराज। मैं ये के बात करूं तुम्हारी बार, भगवान देखे बोले। ठीक कह सै। हाँ, तेरी माँ कैसा मैं क्यों पड़ ला रहा है? एक तो नुकसान करे बैठे सो। अरे हमने खाण ना हो। जानबूझ के करा नुकसान। हैं? जानबूझ के करा। हमने बूझ कर दिए थे। मन्ने रुपये दिए थे ना उस दिन, उस दिन बताई थी थारे ते दोनों ते। अक बाबू नान के दोबारा मत ना कहियो। तेरा बाबू आज के नहीं लेके गया अंधा उड़ा। हम रुपये कोन लेण आए? अपन नु कहो, हाँ, तेरा सा तू रख ले और वो जमीन बांट दे अपने। क्या की जमीन है? हाँ, दे देंगे तुझे मैं। क्या की? म्हारी म्हारा नाम करवा दे वैसे। थारा हिस्सा थारे ते दे दिया था। बाबू, 5-5 लाख हम किल्ले आए करें के आडी। अच्छा। किल्ले 12 बाबू तेरा, और क्या हुआ, 4 3 12, 4 किल्ले तेरे, 3, 4 4 म्हारे। बस। अच्छा। हाँ। ले हिसाब किताब लगा दिया है इसमें। दोनों ने आए सुनो पाई चल दो। न्यू किस तरह? न्यू किस तरह नहीं, धक्के मार के काढूंगा। हाँ, न्यू किस तरह काढ? सीधा बाहर चले जाओ, ठीक है। सर का काम पंचायत कर ले, ये बहुत कोनी लिकड़े। हाँ। बाबू को धक्के मार दिए जो वो टाइम गया। बाबू, हमने शर्म राखी है हमेशा तेरी। एक खूंट ना दे दिए बिना। एक काम कर। बोला भी कोनी तू। काट लो ने। बेदखल कर दूंगा, जमीन मेरे नाम सै। अच्छा, या धमकी देगा तू कि हमें बेदखल कर देगा? जान तू मान क्या हो रहा है? जान दी, घेटी में गूठा दे दे रे। अरे घेटी में गूठा दे दी हुई, तो आज ये दिन ना देखणा पड़े, चैन पाऊं। दे दे रे। चैन पाऊं। उसे टाइम दे दे तू। आज इतने सवाल जवाब ना करने पड़े बेटा। सवाल जवाब करने पड़ेंगे, जान दिए तो। ठीक है। हाँ, वकील हो रहे हो तुम, वकील बन रहे हो बाबू का। वकील कोनी बने। बाबू, ना केस करेंगे। बस, जा। कर ले केस, अर लिकड़ जाओ, दोनों के दोनों चल दो। न्यू कोनी, न्यू कोनी जाओ। अरे बोलती क्यों ना? किम्मे कोनी मिला तमने? अरे क्यूकर मन होण आ गया रे? कितने तली में बैठाओगे? उस दिन न्यू कही थी ना, 5 लाख रुपए दूंगा, ऊपर 1 रुपया नहीं दूंगा। उस दिन दोनों राजी किस तरह हो रहे थे? तो 5 लाख दिए हैं, 50 लाख तो कोनी दिए थे ना? 50 लाख का बेस कोनी है बाबू। सारे किले तो अभी बैठे, सारे तू बर्तन का ग्रामीण के सारे रखूंगा, अरे किला भी कोनी दूं। तुम और बर्बाद कर दोगे तड़के। मर जावांगे जब हो जाएगी। हाँ, जाओ, मर जाओ। ले, ले, छाती के ऊपर ही है। किले न्यूए ना भरे पड़े। हमारा तो चले जाओगे। अक मन्ने धक्के मार के काढने पड़े हैं। हाथ पे हमने काम कोनी करा। क्या? अपना नाम क्यों? और पूरी है। मैं तो काम करा, दारू में उड़ा दिया, इसके पढ़ाई में लगा दिया, इसने वो रिश्वत में फंस गया, एक रुपये दिया, वो बता। एक बात बता बाबू, यो पढ़ा दिया, कोई स्यान कर दिया तने? बोल, स्यान जामण की काय कर देते हैं। कोई स्यान कोनी करया। कोई स्यान कोनी करया। ठीक सै। बाबू, सीधी बात सै भाईचारा वाली। हमारे किले नाम करवा दे। बस, किले नाम करवा। कोनी मिला खूब। मैंने करवा रखा तेरा किले नाम। आराम से चले जाओगे, चैन पाओगे ना, पकड़ पकड़ के भगाऊंगा, गाम तमाशे देखेगा। बाबू, या तो फिर वो खुद चोरी, सीना जोरी वाली बात होगी। हाँ, इब सीना जोरी ए रखूंगा। बाबू ने भगा के ठा के उठा। हाँ, भगा दो। बाबू, अरे क्या मच्छा बाबू भाईचारा इसे में है, भाईचारा इसे में है, तड़के लोग तमाशा देखेंगे, उनको छोड़ बाप के ले या करी, हम या चाहते कोनी, जमीन की नाम करवा दे। अरे भाईचारा, एक बात बताऊं, भाईचारा इस समय सै, तम आराम तै लिकड़ जाओ, नहीं तो चैन पाओगे। पहले बता दी थारे तै। ना दिखायो डोगा, एक को लागेंगे, घसड़ते जाओगे। हमें ना किम्मे कोनी। अरे गाम तमाशे देखेगा, अरे अर लोगां ने मुंह दिखाण जोगे ना रहोगे। ढूंढ दे रखे, मैं भी रहना चाहता। मुंह दिखाण जोगे आगे। नवा भी खाली करो। ये भी तेरा नाम बदनाम सै। मेरा नाम तो तम जामे उस दिन बदनाम हो गया था। तो जामे उसे दिन मार दे तू। अरे ओए, चले जाओ। भाईचारा इस समय है, ना दिखा डोगा, एक को मारूंगा और घसड़ते जाओगे। बस। और गाम तमाशे या, या बाबू। हैं? जाओगे क्यों? आगे न हो ले, इन्हें लकड़ ले। आप क्या कर रहा हो? बड़े रिक्शा रे। अरे, लड़ता है। क्यों लकड़ ले? मार, मार ले। मर जा। अरे, ये है, कहना मत ना बोले, लकड़ ले। बाबू, ये बात कोनी धक्के मारने वाली। ये कोई बात कोनी। वो धक्के तो तुमने बाबू का तड़कन खोल दी, तड़कन खोल दी। केस कराएंगे मेरे, देख लिए। अरे, तू कोर्ट केस कर लेना, जा पहली। चल भाई, चल। कोर्ट केस कराएंगे। आज देखना, देख लेगा, देख लेंगे। कर लिए। देखे ने, न्यू ना बेरा, सुना, बेदखल कर दूंगा। बैठे रहियो उड़े। इनका तो जमीन में पां भी नहीं टेक सकोगे। क्यों करे? देख लिया। इनका तो। करवा दिया बिजनेस। हैं? बिजनेस करेंगे ये क्या? जमा घाल के बैठा दिए। तेरा क्या मुंडा ऐसे? आगे हम जाने। हाण के मारा सै। इन तो चाचा कितने धर्माधम दे देंगे, किल्ले ये बेरा, लोग लेके भाज्जे सैं, इन जुआ खेले है, दारू पी सै। हाँ, बताओ क्या? देखो, छोटड़ा तो दो नंबरी होए रहा सै। ये छोटड़ा तो छात्र फर्दी भर के 2.5 लाख की बात करे सै उधार की। वो 5 लाख जमा करवा दिए होंगे छोटड़े ने, और आ गया फिर, ये दोनों बतला के आए जीप का। सहज कोन्या, आज जा जाऊंगा पर्दी भर के, हिसाब करवा के लाऊंगा। बोरो रुपये कोन दूं, इसने धोखा कर रखा पाओगा कि मन के मैं तो देंगे, वो ले आके नुक्का ने अपने रखूंगा तो रहा। अरे या जमीन केस करने की बात करे सै, आज जा गौशाला में नाम करवा के आऊंगा, कर लेंगे केस, देखा क्या पे करेंगे। घणा तगाजा ना करे। तगाजा, तगाजा भी ना करूं। एक तो यो खेती करे, इसने ट्रैक्टर ले आके दिया, वो छोटड़ा रुपया दे के भर्ती करवाया, हैं, खत्म होया नौकरी में खत्म। उसने ट्रैक्टर का तो बेरा लागण दिया, किच्छा कितनी सै, वो खत्म होया। इनकी खुशी खातर के नहीं करया, हम बुढ़ापे में न्यारी न्यारी पार्टी मखा ये खुश रह लेंगे। ओए, उड़ै उस तो जमीन दी, वो नौकरी था, दोनों खत्म हो गए ना। हाँ, पर तो सारी एक कोशिश करी। फिर भी मन्नै न्यू सोचा, कोई बात ना, इन्हें बिचास बिचास से देखूं था, इन तो नगद रुपये दे की, मखा ले, अपना बिजनेस कर लेंगे। वह आज तेरे आख्या गए, दोनों रोन लाग रहे सै। अरे जी तो मेरा भी बड़ा था, आखिर इनका छोटा छोरा सै, मैं धक्के मार के काढूं सूं। पर मैं न्यू सोचा कि बेरा धक्के मारे ते कामयाब हो जा किते, पर ना, इन्हें तो हर जगह डूब दे चले गए। इनकी खुशी की खातिर के ना करया अपन। कर लिया। करया, पर ये नहीं समझे। फिर भी कोई बात नहीं, न्यू कहा करें, सबेर का जाड़ा सान उल्टा आ जाए ने, तो उसने खुया ना कहा करें सैं। ये सवेरे जाके दोपहर ने उल्टे आले सैं, पर के किसे न किसे खाई में पां तुड़वा के आऊं सैं, सीधे करना कोनी आऊं। सैं तो अपने। ठीक। दिखा, सुधर अपने सैं ना, अपने सैं, जिद्दे अपनी खुशी इनके ऊपर न्योछावर करी थी, लेकिन वा खुशी राखी तो कोनी इनने। के बना स्याणा, करवाणी बन लिया, तेरे नाम पड़े। कि मैं नहीं बनना। आज भी इनकी सै, तड़कै भी इनकी सै जमीन, तो आपां के छाती पर लेके जावांगे। अरे जमीन नै के मैं नाटूं सूं, पर कामयाब तो हूँ। या म्हारी दादा लाई सै, आज इनका नाम करवा दूंगा तो ये इसनै और बेच देंगे कितै। न्यू तो के मुंह रहेगा म्हारा? ये तो वंश वेल मिटा देंगे म्हारी गाम में तै। न्यू तो कह्या करैं बड्डे स्याणे, अक अक्कल बिना ऊँट उघाड़े हांडैं सैं। हो लिया। ये अक्कल बिना ए तो बिरान हो रहे सैं। ना इन्हें तो इतनी छूट मिली थी, हैं? आज के बेरा के बणे पामर, बस अक्कल कोनी बने। रपिये दे के नौकरी लगवाया था, न्यू सोच्या था, अक आज रपिये एक बार दूं सूं नै, तो काल नै मेरा बेटा नौकरी तै कमा लेगा घर में। न्यू कहा, सरकारी नौकरी हो नै, घर की नीम बन जा सात पीढ़ी की। अरे इननै आधी पीढ़ी कोनी चलाई। ठीक सै। तू सात पीढ़ी की बात कर रही सै। फेर भी आपां माँ बाप सां, आपां नै तो सोचनी ही पड़ेगी। सोच ली। इब सोचने का कोई फायदा ना रहा। एक छोटा सा पोता जब ये म्हारे नहीं है ना। उस खातर सोचांगे। सोच्या उस खातर जाया करे, जो अपने बारे में कोई सोचता हो, और जो अपणे को लात मारता हो ना, उसके बारे में कदे नहीं सोचना चाहिए। उसके बारे में सोच के वो बिगाड़ना सै, सुधारना कोनी। माँ बाप को नहीं होया करे कुपात्र, बालक तो हो जाया करे सैं। माँ बाप कुपात्र ना होया करे, हैं? के करां? करां के? करड़ा काम कर दिया बाबू नै तो भाई। करड़ा काम कोनी, यो तो ना तो जमीन देवे, एकला ही नै के छाती में धर के ले जाएगा। एक काम करां, खेत आला में चालां। चल उड़ै जावांगे। उठै केस करांगे। केस भी करते हैं, रवां भी उड़ै के। अरे उठावांगा, पायां नै काटांगे। किमे न किमे तो कराएंगे इलाज, न्यू बिना पार कोनी पड़ै। तो जमा बेशरम हो रहा, देख। माँ भी देख, उसकी सपोर्ट करने लाग रही है। माँ तो जमा ए डूबी पड़ी है। न्यू कोनी दिक्कत, तेरी औलाद सै, तड़कै लोगां कन मांगदे हांडेंगे, रपिये रपिये खातर फिरदे हांडेंगे, बेइज्जती किसकी है? कोनी दिखै ना, पहले भी किलकी मारना रहे हैं। हाँ, सुना है मन्नै सारी, बस ठीक, अपने भी काम कर ले, खेत में डेरे लगावां। अरे ये रह लेंगे, राजी हो लेंगे। चलना फिर। चल। और खेत में काटांगे। भाभी नै घंटी मार के कह दे, कह देंगे। सीधी बूढ़ा कह देंगे।